ताली बजा के स्वागत करो। अउ मंचस्थ मानस मंडली के स्वागत के लिए पतेरा पाली पावन धाम की जय। समस्त जनता जनार्दनों की। बोलो राधा कृष्ण भगवान की जय। हरि ओम तत्सत। हरि ओम। हरि ओम नमः शिवाय नमः। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकम्। नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। प्रेम से बोलो गजानंद महाराज की। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताग्रज राम राम, श्री राम राम रण कर्कश राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। बोल दे राजा रामचंद्र भगवान की जय। मनोजवम मारुत तुल्य वेगम, जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम, वातात्मजम वानर यूथ मुख्यम, श्री रामदूतम शरणम प्रपद्ये। प्रेम से बोलो बजरंग बली महाराज की, पतेरा पाली पावन धाम की, समस्त जनता जनार्दनों की, ग्राम के समस्त देवी देवताओं की, स्थान देवता की, आवाहित देवी देवताओं की। न स्वर है, न सरगम है, न स्वर है, न सरगम है, न लय न तराना है। भगवान तुम्हारे चरणों में एक फूल चढ़ाना है। प्रभु राम तुम्हारे चरणों में एक फूल चढ़ाना है। न स्वर है, न सरगम है, ओ न स्वर है, न सरगम है। हारमोनियम के आवाज ला बढ़ाना जी, माइक वाला भैया। हाँ, न स्वर है, न सरगम है, न स्वर है, न सरगम है, न लय न तराना है। भगवान तुम्हारे चरणों में मुझे विनय सुनाना है। विनय सुनाना है, विनय सुनाना है। न स्वर है, न सरगम है, न स्वर है, न सरगम है, न लय न तराना है। भगवान तुम्हारे चरणों में एक फूल चढ़ाना है। प्रभु राम तुम्हारे चरणों में मुझे विनय सुनाना है। तेरा रूप अनंत नाथ मन में। अरे सांस चले जब तक इस तन में, गुणगान तेरा गाऊं। गुणगान तेरा गाऊं, मैं गुणगान तेरा गाऊं। न स्वर है, ना सरगम है, न स्वर है, ना सरगम है, न लय न तराना है। भगवान तुम्हारे चरणों में एक फूल चढ़ाना है। गुरुदेव तुम्हारे चरणों में कुछ विनय सुनाना है। भगवान तुम्हारे चरणों में एक फूल चढ़ाना है। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की, पतोरा पावन धाम की, पतेरा पाली पावन धाम की। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। तो बरनव रघुबर बिमल यस अउ जो दायक फल चार। जय हो। बुद्धिहीन तनु जान के, अरे सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार रामा। हमारे राजीव लोचन श्याम, हमारे राजीव लोचन। तुम ही हमारे कृष्ण कन्हैया, तुम ही हमारे किशन कन्हैया, तुम ही हमारे राम, हमारे राजीव लोचन श्याम, हमारे राजीव लोचन श्याम, हमारे राजीव लोचन श्याम। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की। हे दयामयी, आप ही संसार के आधार हो, आप ही करतार हो, हम सबके पालनहार हो। जन्मदाता आप ही अउ माता पिता भगवान हो, सर्व सुखदाता सखा भ्राता हो, तन धन प्राण हो। आपके उपकार का हम ऋण चुका सकते नहीं, अउ बिनु कृपा के शांति का सुख पार पा सकते नहीं। तो दीजिए वह मति बने हम सतगुणी संसार में, ये मन हो मंजुल धर्म पर अउ मेरा तन लगे उपकार में। परम आदरणीय श्रोता समाज, परम पूजनीय पंडित जनों, भक्तिमती माता एवं बहनों, भगवान के परम श्रद्धालु मेरे पिता समान सज्जनों, अनेक नाम रूपों में विराजमान मेरे अभिन्न आत्मस्वरूप श्रद्धावान साथियों एवं इस हिंदुस्तान भारतवर्ष के भविष्य प्यारे प्यारे छोटे छोटे नन्हे मुन्ने बच्चों, आप सभी के जुगल चरण में मुझ दीन का हृदय से कोटि कोटि दंडवत प्रणाम। आज परम पिता परमात्मा आनंद कंद परमानंद भगवान के असीम कृपा, जो आपके आदर्श ग्राम, धार्मिक ग्राम, सुग्घर ग्राम, पावन धरा पतेरा पाली में रात्रिकालीन भगवान के भजन होत हे। का के दिन? पुन्नी पुनवास। माघी पुन्नी पावन पर्व है। इस समय प्रयाग में मेला होता है, राजीव लोचन में मेला होता है, लेकिन वाह भाई, धन्य है ये पावन धरा ला, जोन पुन्नी पुनवास ला आज मनाए जात हे बड़ा धूमधाम से, हैं? आप सबके हृदय में परमात्मा के प्रति आस्था, श्रद्धा, भक्ति, ये सब ला देख के बड़ा खुशी लागिस। दाई ददा हो, सचमुच में धन्य है वो प्रमुख जन मन ला, जोन मन ये दिव्य आयोजन के रचना करथे। हाँ, अइसन आयोजन ला आयोजित करथे, वो प्रमुख जन मन के कदम चूमे के लइक हे। हाँ, इही तो सियान के कर्तव्य हे। सियान ओला कहे जाथे, जोन पूरा आम जनता ला धर्म में लगा दे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ, तब वो सियान हे। भटके हुए राहगीर को सही मार्ग पकड़ा दे, उसे सियान कहते हैं। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। चाहे वो उम्र का एक छोटा सा कुमार क्यों न हो, लेकिन कर्म से उसे सियान माना जाता है। जो सत्कर्म करे, जो इस देश को देवता देवी के देश बना के रखे। सचमुच में हमर देश माँ के उपाधि मिले हे हमर देश ला। काबर मिले हे? इसने रामायण पोथी होथे तेकर सेती। अब इहिचे भगवान के जन्म होइस, इही दुनिया में, धरातल में, इंग्लैंड में, जापान में, ऑस्ट्रेलिया में नहीं होइस। काबर? एला भारत माता कहे गे। हैं, प्रेम से बोलो भारत माता की। अउ हमर रथन तोनो प्रदेश ला माँ के उपाधि मिले हे दाई ददा हो। छत्तीसगढ़ ला महतारी कहे गे। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की। अउ कोनो जगह मध्य प्रदेश महतारी, उड़ीसा महतारी कथे का? हैं? यूपी महतारी कथे? नहीं कहे, छत्तीसगढ़ ला कथे। तेकर सेती छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, है ना? बड़ा सुंदर। देखो आप मन सब सुख के निंद्रा ला त्याग के दाई ददा हो, भगवान के कोरा में बइठे हो, भगवान के गोद में बइठे हो, पुन्नी पुनवास के दिन। कलयुग में ए कारज में जोन रथे, ओमन देवी देवता ले कम नहीं हो सके। बोलो वृंदावन बिहारी लाल की। उही मन देवी हे अउ देवता हे, जो धर्म कार्य में अपन समय ला बितावत हे। पूरा संसार सुते हे, रात हे, भगवान काबर बनाए हे रात ला? सुते बर। पूरा संसार सोत हे, लेकिन आदर्श गांव पतेरा पाली पावन धरा जागत हे। वो भी राम कथा में, रामायण में जगना है। हाँ, उठ जाग मुसाफिर भोर भयो, अब रैन कहाँ जो सोवत है। जो जागत है वही पावत है, जो सोवत है वो खोवत है। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। धार्मिक काम में जब तक के वो बंद नहीं हो जाए तब तक के जगना चाहिए। हाँ, तहन सुतई ह तो तोर हमेशा हे, एक दिन ऐसे सुतई सुतबे कि उठे के नाव नहीं ले। हाँ, कतको हलही डोलही तब ले, तोला आगी में सुतही त नहीं जाना, तोला गड्ढा खन के पाटही तेला नहीं जाना। इसलिए जगना है, यही तो जगना है। जो राम कथा में जगता है, वही जगा है। तहन तो संसार माया के बजरिया ये दाई ददा हो। तो चलो, बड़ा प्रेम से आप सबसे मैं निवेदन करत हंव, मैं कोई बड़ भारी पंडित विद्वान नहीं हों, तुंहर बच्चा के तुल्य हरंव। आधा रात कुन आके तुमन ला मैं तंग करत हंव, दुनों हाथ उठा के जय जयकार कर लव, अपन बानी ला पवित्र कर लव। भगवान के हाथ उठा के जय जयकार करबे ना, तो परमात्मा अइसे टप ले अपन कोरा म पा लेथे। गेदा लइका ह अइसे हाथ ला लमाथे, त तोला गोहनाथे, आ पा ले कनी लइका। कथे नहीं? देख ले, हाथ ला लमाथे, गोहनाथे। तइसने हमन सबो झन बाल बच्चा हरन भगवान के। हाँ? परमात्मा अपन कोरा में हमला पा लिही। ओकर सेती मालिक के जय बोलाए जाथे। भगवान के जयकारा करे ले भगवान के नहीं भैया, कहने वाला के जय होथे। अरे दुनिया के कोई ओकर जय नहीं कही, तब ले वो तो परमात्मा हे। का हमरे मन के कहे ले ओकर जय होही? वो तो सर्वशक्तिमान हे, कोई नहीं बोलही तब ले ओकर जय। ए पाय के जय बोलाए जाथे कि कहने वाला के उद्धार हो जाए। बोलो वृंदावन बिहारी लाल की। तो चलो भगवान के जय जयकार हो जाए। प्रेम से बोलो राघवेंद्र सरकार की, शीतला माता की, ठाकुर देव महाराज की। अउ जोर से, घर में सुते हे तो हमन उठ के आ जाए। हैं? मई पीला कस के दोहे दोहे लिहे भात खाए हो। अब जय, जय। अब इकर कोनो ल झगरा होन देता, इकर कोनो ल झगरा होन ते हरे। अइसे कि कही तो वो पारक सुंदर, जबकि वो गाली गलौज में तोर उद्धार नहीं होय। अब ये कल्याण होय के चीज में ढेरिया के जय। जइसे तोला गला दे हे वो मालिक हा, तइसे ओकर दे हुए चीज ला ओकर जय बोलाए में तोर का जात हे? कहीं मुंह खिया जाही का? हैं? बल्कि तोर शरीर में कोई भी बीमारी होही, तेकर इलाज हो जाही। ते भगवान के जयकारा बोल के तो देख। सबले बड़े दवाई हे, हाँ? जे दुनिया में डॉक्टर, सिविल सर्जन काकरो बुती नी कटे, ते भगवान के शरण में कटथे। ये सब ला तो उही बनाए हे, बैगा, गुनिया, डॉक्टर, हकीम, वो सब ला पैदा करे, वो परमात्मा हे। ओकर शरण लेके देख, ओकर नाम लेके देख, तोला लहुट के नी देखही त कबे। कोई भी आदमी ओ दे रेंगत जात हे, ये फलाना राम, ओकर नाम कहूँ होही नी, त लहुट के देखही। हाँ, ये समारू, त समारू हवी ने रेंगत रही ते लहुट के देखही, कोन रे मोर नाम लेथे के, देखही त नी देखे गा? हैं? मुड़ी ल अइसे हलाव, समझ जाहूँ। अइसे मने हव, अउ अइसे मने नहीं। इशारा में बन जाथे मइनसे के काम। हाँ? जब कोई भी अनजान आदमी को आवाज देने से पलट के देखता है, तो परमात्मा को हम इतने आदमी बैठ करके आवाज लगाएंगे, तो वो देखेगा कि नहीं देखेगा? देखेगा जरूर। अरे हम नी देख सकन त नी देख सकन मालिक ला, कम से कम वो हमला देख लिही, तभो हमर बनोखी बन जही। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हमर उद्धार हो जही, कल्याण हो जही। हैं? भगवान तो इकर घूमत हे, ये पापी आँखी में नी दिखे दाई ददा हो, ये टेलीविजन देखे के आँखी हे, ये मोबाइल चलाए के आँखी हे, परिवार चलाए के आँखी हे। भगवान देखे के आँखी तो ज्ञान अउ वैराग्य के होथे। जब मन लगा के परमात्मा के कथा सुनबे, तभे वो उघरथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। मन लगा के, हाँ, ओकरे ऊपर तोर ध्यान रहय। ध्येय ना हो जिसका आन, उसे कहते हैं ध्यान। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ? तो चलो, बड़ा प्रेम से जयकारा होगे। आप सब आवाज के साथ बोले ना, अब ताली बजा के भजन करना है, दिया जलाना है। कौन सा दिया? न तेल लागे, न माचिस लागे, न पोनी लागे, न हवा गरेर में न बुताय। अइसे दिया ये रामायण में हवे। वो दिया ल जला लो। कते कर बारना है ओला? जिभ्या रूपी डेरोठी में। ओकर अंजोर भीतरी तनी घलो जही अउ बहिर में घलो बगरही। बोलो राजीव लोचन भगवान की। हाँ, चलो। सीताराम सीताराम गाइए गाइए, ओ राजा राम राजा राम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सब कोई गाओ, सीताराम सीताराम गाइए गाइए। आधा झन गाथे, आधा झन मत गरज नी परे हे, चुप्पे बइठे। हाँ? कलयुग में दाई ददा हो, कलयुग में बिना भगवान के नाव ले भवसागर पार नी उतर सकस, मैं लिख के दे दूं। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हैं? कलयुग में तपस्या करके तरहूं कबे त गलत बात, कलयुग में उपास रह के तरहूं कबे त गलत बात, कलयुग में दान करके तरहूं कबे त गलत बात। हरिश्चंद्र के समान कोई मई के लाल पैदा नहीं ले हे, जोन दानी बन सके। आरती होही त चिल्हर बजात रथे 1 रुपया। हाँ? ओतेक बड़ भगवान ल 1 रुपया का तरकेल देथे। ते कोई दान से तर सकही? कंजूस खोपड़ी, हाँ? कंजूस मत बनो, कंजूसी नहीं कर। एक झन कंजूस रहय, सुने गा? हाँ, निर्णायक मन ल कहा, कंजूस गिलास में दूध धर के लेगत रहय, ओमे एक ठन माछी ह गिर गे, माछी गिरिस ते वो कंजूस ह ओला धर के देखत हे माछी ला, का बताओं रे, एमे निथारत हों ते गिलास के दूध ह बिगड़त हे, अउ एला फेंकत हों ते एमे लटके हे ते दूध ह फेंकात हे। कइसे करों? एती तेती देख लिस, कोई नहीं रहय, एके झन रहय, वो माछी में लटके रहय ते दूध ला चुहक लिस तब माछी फेंकिस। ओला कथे मक्खी चूस, कंजूस नंबर 1। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ? तो अपन ला कंजूस नहीं होना है, कंजूसी करना है कोई दूसरा काम बर कर ले, भगवान के भजन करे बर का कंजूसी जी, ये तो तोर पोगरी दौलत हे। इहां ले जब जाबे त इही तोर संग में जही, तहन खेत खार, रुपया पैसा, धन दौलत, यार दोस्त, मित मितान, संगी सजन, सब इहिंचे छूट जही भैया। हाँ? ते कल्लई होता तो ये मोरे, ये मोरे, मेरा इतना नाती नतरा, इतना परिवार है। तोर जीव छूटही त काय करही जानथस? का करबे, लकड़ी सकेलो का कर? तोर बर जहाज बनाए हे तेला भूल। मंडल होय चाहे गरीब होय, दू हसरा होथे, उही रद्दा में सबला एक दिन रेंगना हे। हाँ, रहना नहीं देश बेगाना है, हम सबको बारी बारी से एक एक करके एक दिन यहाँ से जाना है। बोलो वृंदावन बिहारी लाल की। इसलिए जाने के लिए डामर रोड बना ले, अपन संग के संगवारी तैनात कर ले भगवान ला, ओकर नाव ले ले, बाद में पछताना ना पड़े। ओकरे सेती सियान मन ए आयोजन करथे हर साल। कई वर्ष हो गे, बड़े बड़े मानुष मंडली आथे। हाँ, अउ आप सब ला इही बात ला बताथे। हाँ? त उंकर मन कर अब्बड़ अकन बाजा रथे भइया, किनिन कानन, को को, ढक्की ढक्की, हमर कर तो तीन ठन। बस, कुछु नइ हे, गुनगुना, एक ठन ढोलक अउ की की पेटी, बस। मसलहा भुंजवा नइ हे दाई हो, डबका नुनहा वाला। हाँ, फोरन नइ देवा हे, लेकिन हाँ, सुहाही नुनहा। अब्बड़ दिन ले भुंजवा खात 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 असकटा जाय रहिबे, त एको दिन डबका खाय के मन होथे। तइसने ढंग के समझो, बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ, भगवान के शरण लेना, नाम लेना मतलब भगवान के शरण लेना। मैं तोर शरण में हों मालिक, मैं तोर नाव लेवत हों। सुने दाई ददा हो, हाँ? रामचरित मानस में एक ठन लकीर लिखे तुलसीदास जी महाराज। का? अरे सुखी मीन मिली रे अगाधा। जिमि हरि सरन न एकउ बाधा। सुखी मीन जिमि नीर अगाधा। उद्धार करो भगवान, तुम्हरी शरण परो। भव पार करो भगवान, तुम्हरी शरण परो। जइसे गहरा पानी में मछरी बेफिकर होके आनंद पूर्वक अपन समय बिताथे, सुखी मीन जिमि नीर अगाधा, अथाह पानी। ओला न गरिहार के डर रहय, न फांदा फटका वाला के डर रहय। हाँ, गहरा पानी में रही मछरी। ठीक उसी तरह भगवान के जो शरणागति होते हैं, वो लोग बेफिकर रहते हैं। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हैं? काबर ओकर ऊपर कोई भी आपत्ति आही, विपत्ति आही, तेला वो परमात्मा दुख हर्ता हरण कर लेथे। एक छोटे से एग्जाम्पल सुनो, उदाहरण। जंगल में एक शेर हो सजनों, घूमते घामते चले जाते हैं। एक ठन बड़े जान के बघवा, बड़े जान के बघवा जंगल के राजा हों, अइसे कहिके ओ चले जात रहय, जेकर रेंगे ले खन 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 अपन दियार ह झरथे। बोलो राधा कृष्ण भगवान की। वो बघवा अपन आप ल बड़ भारी महान समझत रहय। हाँ, अउ जात रहय। अचानक आवाज आइस, "अरे बघवा, अरे बघवा सुन, ते काकरो शरण में नइ हस, ते मोर शरण ले ले, ए बघवा।" बघवा सुनिस गा, "काकर नौ ले 10 पुरे हे, जेन मोला रे कहाथे।" बघवा देखन लागे भाई, देखन लागे सिया रामा। एती तेती देखे, मुसवा ल देखे, एती तेती देखे, मुसवा ल देखे। बघवा बोलन लागे काजू, बोलन लागे सिया रामा। राम जी देखिस कथे, "ते मोला अरे कथस रे, नानचुन मुसवा, एक थपोल मारहूं ते मोर एक ठन डाढ़ा के पुरतन घलो नी होबे। अतेक बड़ राजा जंगल के तेला ते ह अरे कहिके कहाथस।" मुसवा कथे, "मैं बने कहाथों बघवा, ते काकरो सरन में रहि जा, नी होबे त मोर सरन ले ले।" बघवा कथे, "मैं सर्वशक्तिमान हूँ, मेरे को क्या शरण की आवश्यकता, हम तो राजा है।" मुसवा कथे, "मोर सरन में आ जा।" बघवा देखिस एकर सन का दिमाग पच्ची करहूं अतकी बड़ मुसवा सन, तेकर ले, "ले भाई मैं तोर सरन में हों," अइसे कहिके ऊपर छावा कहि दिस गा। हाँ, ऊपर छावा। सुने गा, कहि दिस जी ऊपर छावा, ओकर सरन में हों कहि। अब मुसवा आगे बढ़िस जंगल में, दाई ददा हो, ध्यान से सुनो बात समझ में। जंगल में फांदा खेल के मन बासी खाय ल गे रहय शिकारी मन, उही फांदा में जाके बघवा फंस गे। हाँ, शिकारी मन फांदा खेल दे रहय तेमे फंस गे, गिरनेट के जाली। बघवा जतके कूदे, हाँ, हाँ, ओतकी वो फांदा में फंसत जाय। तब अंत में बघवा हार गे, फांदा ल नी टोरे सकिस। तब कथे, "जा, मोला मुसवा केहे हे, कोई मुसीबत आही, मोला याद करबे, मैं प्रगट हो जाहूं," कहिके। रात का सही किहिस का लबारी, बला के देखथों कहिके। ये मुसवा महाराज, आजा, आजा। तोरे चरण में माथ नवावों, आसन ले पाजा, मुसवा महाराज, आजा, आजा। राम कहो, राम कहो, राम कहो ना, आय मेरे मनवा, सीता राम कहो ना। हरि बोल। आय मेरे मनवा, सीता राम कहो ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। सज्जनों, ये पुरस्कार आय श्री विषय, है ना? हाँ, विनय पिता कन्हैया लाल ठाकुर जी, उनके तरफ से 20 रुपया सप्रेम भेंट, और रूपा ठाकुर, उनके तरफ से 11 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूरा हो, गौ माता के कृपा बने रहे, बाल गोपाल सुखी रहे और घर में सुख शांति की स्थापना हो। बोलो राजीव लोचन भगवान की जय हो, पतेरा पाली पावन धाम की जय हो। श्री, ये आँखी है नहीं देखी। हाँ। कृपा गुलहरे और राजकुमारी कुल्हारे और कृतिका कुल्हारे, उनके तरफ से 51 रुपया द्रव्यदान भेंट। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, सुख की दरिया बहे, भंडार भरपूर रहे। श्री कपूर चंद साहू जी, बनपेला, बनपेला का ओमन समस्त परिवार मिलके 101 रुपया भगवान ला भेंट करे हें। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, घर में सुख की दरिया बहे, भंडार भरपूर रहे। राजीव लोचन भगवान की जय। कुणाल गोस्वामी जी और फालेश गोस्वामी जी, पंचन गोस्वामी जी, उनके तरफ से 21 रुपया द्रव्यदान समर्पित। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूरा हो, गौ माता के कृपा बने रहे, परिवार में सुख शांति की स्थापना हो। बोलो राजीव लोचन भगवान की जय। तो इस तरह से भगवान के चरणारविंद में इन्होंने सप्रेम द्रव्य भेंट किया है, है ना? ये धर्मार्थ कार्य है। ये क्या है? जमा। धर्म में जोन लगथे वो जमा ए, साधु संत आगे वोला दान दे दे वो जमा ए, कथा भागवत होथे वो में ते दे दे वो जमा ए, बेटी मइके टिकान में ते दे दे वो ह जमा ए। इहाँ ल जब जाबे त उही ल बइठे बइठे खाबे। उहाँ कहाँ के रबी फसल नी बोस, न ऊपर में उहाँ राशन कार्ड नी, न सोसाइटी नी, हैं? न बोनस नी डाले। ये सब चीज इहिचे, इसलिए आदमी को अपने परलोक के लिए कुछ करना चाहिए, वहां हम सुख पाएंगे करके। कथा में आओ। ओ बघवा मने मन में सोचिस अउ मुसवा ल याद करिस, मुसवा दौड़त आगे कथे, बघवा, ते मोर शरण में हवस, बघवा कथे, "हावो ददा, मोला बचा ले।" मुसवा किहिस, "चिंता मत कर, अभी तोला में हा ए जाली ले निकालत हों," किहिस अउ चुकुर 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 काट दिस। जाली ल काट दिस, बघवा टोरे ल नी सकत रहय ते फांदा ले, ओला छोड़ा दिस मुसवा हा। अउ कथे, "जा, मोर रहत ले ते बेफिकर घूम, जंगल के राजा, कोई दुख पड़ही त मोला याद करबे।" अतकी बड़ मुसवा। समझे के लइक बात हे, ध्यान दो। अतकी बड़ मुसवा के शरण वो शेर ह ले लिस, तो ओकर बंधन ल काट दिस। तो हम सब मिलके वो परमात्मा मालिक जोन दुनिया ल बनाए हे, तेकर शरण लेबे, त तोर फांदा ल काटही त नी काटे? मुसवा ल गए गुजरे हे का परमात्मा? बोलो वृंदावन बिहारी लाल की। इसलिए तुलसीदास जी ने कहा कि सुखी मीन जिमि नीर अगाधा, और जिमि हरि शरण न एको बाधा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। इसलिए शरणागति जरूरी। हमर गुरु जी के कहना है, जहां भी जाओ बेटा, पहले भजन करा लो, तत्पश्चात कथा शुरू करना, क्योंकि राम नाम सार है, दुनिया निसार है, जिसने लिया राम नाम उनका बेड़ा पार है। तो ताली बजा के अपन जीवन के बागडोर परमात्मा ला सौंप दो। चलो हो जाए, सब कोई गाना है, सब कर मुंह हे, सब ला मुंह दे हे नी भगवान, दे हे ना? ये मुंह ल खाज बर नी दे, गोठियाज बर नी दे, कभू ओकर भजन करना है, तब ये जबान पवित्र होही। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हैं? कथे नी, जेकर बन गे बानी, ओकर संवर गे जिनगानी, अउ जेकर बन गे हाथ, ओला मिल जथे रघुनाथ लखन सिया रामचंद्र की। बानी मतलब जबान, ये जबान में भगवान के नाम आ गे, समझ ले तोर जबान पवित्र हो गे। ये हाथ में ताली बज गे भगवान के भजन में, तो हाथ में दुख पाए के रेखा हे ते मेटा जही, अउ सुख पाए के रेखा ह बाढ़ जही। कतका फायदा हे, कतको झन अइसे करे रहे, त वो अपने के घाटा करत हे वो। हैं? ओकर दुख पाए के रेखा नी मिटा, ओकर लई होते रहे। हाँ, अउ हर साल रामायण सुने ल जात हे, लेकिन ओकर दुख पाए के रेखा नी मिटाइस। काबर? वो ताली बजाबे नी करिस। ताली बजाए ले हाथ सुंदर होथे। आजकल हाथ सुंदर करे बर का करथे? मेहंदी रचाथे। मेहंदी रचाए ले हाथ सुंदर होही, धुन चितकबरी होही? अरे हाथ सुंदर होथे जस करे ले, धर्म करे ले, कोई रोत तेकर आंसू पोंछ दे, गिरे तेला उठा दे, भगवान के भजन में दोनों हाथ ला मिला के अइसे बजा ले। हाँ, संत मन के कहना है, अपने दोनों हाथ उठा लो और एक दूजे को मिला लो और जम के ताली बजा लो, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग। अरे दोनों हाथ उठा लो, उठा लो, एक दूजे को मिला लो, ताल से ताल मिला लो, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, जय हो, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की, पतेरा पाली पावन धाम की। देख तो कतक सुंदर बात है ना, अच्छा लागिस नहीं? नींद आत रहिस ते भाग गे नहीं, ताली बजा चाहा आगे नहीं, हैं? चाय आगे नहीं। कतका सुंदर बात व्यवस्था होत हे भगवान के दरबार में। हैं? आप सबके हार्दिक अभिनंदन है, स्वागत है। हाँ, दाई ददा हो, भजन करे बर कभी ढेरियाना नहीं। देखो भाई, चाहा पियत पियत जादा गोठियाव झन। जेकर करा जात जाए, टुप ले धर, अउ ते अपन काम फफो। नहीं, डिस्टर्ब नहीं करना है। काबर? श्रोता बन के रहो, सरोता बन के मत रहो। हाँ, संत समाज इसने लगथे, रामायण कथा होथे तिहाँ कई किसम के सुनइया जाथे, एक झन ह श्रोता होथे, एक झन ह सोता होथे, अउ एक झन ह सरोता होथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। श्रोता कोन ल कथे? दाई हो, जे मन लगा के सुनथे तेला श्रोता कथे। अउ सोता कोन ल कथे? जे ओत के बइठ के चुपचाप आँखी ल मूंद के सूत जथे तेला सोता कथे। अउ सरोता कोन ल कथे जानथा? जे खुद नी सुने न, अउ ओकर तीर में बइठे रही तहू ल नी सुनन दे, ओकर चकर चकर गोठियाई, वो सरोता हे। अब विचार करके देखो, अपन अपन तनी ल झांक के देखो कि हम कोन से प्रमाण पत्र के लइक हन, तोला खुद पता चल जाही। ते यदि श्रोता बन के सुनत होबे, तोला श्रोता वाला प्रमाण पत्र दिही परमात्मा हा। ओंघा के सुत गे होबे, तो सोता वाला मिलही, अउ चकर चकर गोठियात होबे, तो सरोतच वाला प्रमाण पत्र दिही वो मालिक ह। बोलो वृंदावन बिहारी लाल की। अब येला दूसरा नहीं बताय, ते खुद जान ले, समझ ले कि हम कतका गहरा पानी में हन, पता चल जाय। त जी, अपन तनी ल देखना हे। हैं? बुरा जो देखन मैं चला, अब बुरा न मिलियो कोई। और जो जग खोजा आपनो, तो मुझसे बुरा न कोई। लखन सिया रामचंद्र की। अपन आप ला देखना हे जी, अपन आप के बेड़ा पार लगाना हे मोर भइया। हाँ, दुनिया के ठेका तो परमात्मा ले हे, ते अपन खुद के ठेका ले ले मोर भाई। हाँ, अपन आप ला ते देख ले। किसी शायर ने कहा, अरे अपने को ना जाने तो हैरानगी कैसा, अपने को ना जाने तो हैरानगी कैसा, और दिल पर हो ना काबू तो मर्दानगी कैसा। बोलो वृंदावन बिहारी लाल की। अपन आप के ऊपर काबू पा लो, अपन आप को संवार लो, सुधार लो, ये देश सुधर जाएगा। बोलो वृंदावन बिहारी लाल की। अब नहीं, वा दे ल सुधारूं, वा दे ल सुधारूं, वा दे ल सुधारूं, का करबे गा? त ते का कर सकथस? भगवान के सिवा काकरो मोह सामर्थ नहीं हे जो ये देश ला सुधार सके, संभाल सके। अउ सुधरही कब? हर आदमी अपन अपन जवाबदारी ले ले, एक के दिन में 2 मिनट में सुधर जाही। कहींच करे नहीं लागे। बोलो शंकर भगवान की। हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे तो युग सुधरेगा। ऐसे गायत्री मिशन के नारा हे। हाँ, प्रेम से बोलो गायत्री माता की। हाँ, वेद माता गायत्री। श्री राम शर्मा आचार्य जी महाराज ये मिशन ला चलाय हे। ऋषिकेश हरिद्वार में ओकर शांति कुंज बने हे। हाँ, कतका सुंदर उंकर सिस्टम। खान पान को बदलो। हाँ? आदमी दिन भर रामायण सुनत हे, रामायण झरिस तहान कठिन बढ़ जात। यो। काला सुने ते? हैं? जैसे खाओगे अन्न, वैसे बनेगा मन। बोलो वृंदावन बिहारी लाल की। सात्विक भोजन सात्विक विचार पैदा करेगा। हाँ? ये है रामायण सुनने का तात्पर्य, ये फल। बोलो वृंदावन बिहारी लाल की। सज्जनों, आइए, भगवान के भजन अपन अपन सेती होथे। ये संसार में मतलब के साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। हाँ, चलो बड़ा प्रेम से मन ये तन निर्मल करे खातिर जयकारा हो। बोल सतगुरुदेव महाराज की। अरे एक समय की बात है और सुनियो ध्यान लगाए, संवरिया रामा सुनियो ध्यान लगाए। मैं अबोध शिशु तुल्य हूँ, हरि कीर्तन है महान। गुण गाऊं भगवान के रामा हो रामा, हनुमत हो सहाय हो रामा रामा। मेरे राम दया के सागर, मुझ दीन पर दया कर, भक्ति से भर बोले करहूं। उही हा ठिहा हे, ते जय कहत रहे ना, ते आखिरी तक के बइठ सकथस। हाँ, तोर मन एती भटके नहीं, मन। अउ ते जय वय नी कहे, तहन कुंभकर्ण के ओकर घरवाली, रावण के भई बहू, वो पहुंच जही, वो चेथी में बइठ जही, तहन अइसे चलत हे अइसे। हाँ, वाह रे डड़ैया मोर बड़ रंग रेला, एक पतरी रैनी भइन, अइसे शुरू हो जाथे। तहन कतक बेर ले का करबो दाई, निक से खाए थे, आज जात हन, चल रे, चल रे, अइसे कहिके उठ के जाए। हाँ, एक ठन गांव में उसने मोरे संग एक झन कीर्तन वाला गे रहा। त अब्बड़ बेर ले गाना ल गा लिस, आँखी कान ल मुंद के का का गोठियाइस, वइसे करके देखथे त सब कोई भाग गे रहा। कोई नहीं रहा, सिर्फ एक झन रहा माइक वाला जी, एक झन गुलशन भाई, एक झन रहा। महाराज कथे, महाराज किहिस, तोर गांव के सब्बो झन चल दीन, संचालक मन तक चल दीन, तब ले ते एके झन बइठे हस, निमान से ते बड़ भगत हस भगवान के मोर भाई, महाराज कहत रहा। तो वो आदमी रब ले खड़े होइस अउ का कथे, ये महाराज, मैं तोर कथा कीर्तन बर थोरे बइठे हों, त कार बइठे हस, ते बइठे ती चद्दरा मोरे। कतका बेर घुचबे त ओला धर के जाहूं कि मैं देखत हों कि। बोल वृंदावन बिहारी लाल की। ऐसे स्थिति पैदा नहीं होना चाहिए। हाँ? भगवान के कथा में बैठे हो तो तन और मन लगा के बैठो। एक दिन दो दिन के आयोजन होथे, तहन सुतई त रोज ए, हैं? काम बुता रोज ए, गोठियाई बतरई रोज ए। लेकिन कथा कभू कभू मिलथे। मिलती है जिंदगी में सत्संग कभी कभी। डालो हरि के नाम को, डालो प्रभु के नाम को, मिलकर अभी अभी। जय हो। मिलती है जिंदगी में सत्संग कभी कभी। मिलती है जिंदगी में सत्संग कभी कभी, मिलती है जिंदगी। बोलो राजीव लोचन भगवान की। करोड़ों जन्म के पुण्य संचित होथे तब जाके हरि कीर्तन सुने के मौका मिलथे दाई ददा हो। ये अभी होवत हे ते हरि कीर्तन। एला 88,000 मुनि महात्मा मन बइठका करके, ग्राम सभा अनुमोदन करके 2.5 घंटा, 2 घंटा, 1.5 घंटा के यज्ञ निकालिन। मानस यज्ञ में जो फल मिलथे वो हरि कीर्तन में मिलथे। 9 दिन के भागवत कथा में जो पुण्य मिलथे वो 1 घंटा कीर्तन सुने ले मिलथे। बोलो राजीव लोचन भगवान की। हैं? राजा परीक्षित करा 7 दिन समय रिहिस, श्रीमद् भागवत कथा सुनिस, लेकिन राजा खटवांग करा 2.5 घंटा भर समय रिहिस हे, ओकर बाद ओकर मृत्यु होना रिहिस। संत के शरण में गिस, किहिस, 2.5 घंटा में तोर कल्याण हो जाही बेटा, ते हरि कीर्तन सुन ले किहिस। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हरि कीर्तन में भागवत के कथा, रामायण के कथा, महाभारत के कथा, गीता के कथा, हाँ, छहों शास्त्रों के कथा को कहा जा सकता है। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ, ऐसा ये दिखने में छोटे प्रोग्राम लगता है हरि कीर्तन, लेकिन संसार में शास्त्रों के आधार पे इससे बड़े प्रोग्राम और नहीं है। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ? मंडल आदमी भागवत करा ली, पैसा वाला यज्ञ करवा ली, लेकिन गरीब कैसे तरही? तो कम खर्चा में, कम समय में वो पुण्य मिल जाए, इसलिए संतों ने इसको निकाला है। बोलो वृंदावन बिहारी लाल की। ऐसे बात। तो सज्जनों, आइए, श्रीमान घनश्याम माझी जी, प्रोफेसर, शिक्षक सर जी है, ये ग्राम तोर्रा में उड़ीसा वाले हैं वो, उनके ओर से 51 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, बाल गोपाल सुखी रहे, गौ माता कृपा बने रहे, घर में सुख शांति की स्थापना हो। राजीव लोचन भगवान की जय। श्रीमान सेवक राम जी बंजारे, उनके ओर से भी 21 रुपया द्रव्य दान भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, बाल गोपाल सुखी रहे, भंडार भरपूर रहे, घर में सुख के दरिया बहे। बोलो राजीव लोचन भगवान की जय। नहीं कहा दाई हो? हाँ? ये मन कथे मेछा वाला मन। अउ तुंहर मन ऊपर ज्यादा दया करे परमात्मा हा, त तुमन चुप हो। निमान से मइनसे ल बनइस गुरुजी, मइनसे ल बनइस त ब्रह्मा जी हा, देख दाई माई मन ल अइसे चिक्कन बना दिस। काबर? ये मन ला लोग रे, लइका रे, घर रे, दुवार रे, पानी रे, कांजी रे, रांधना रे, कुटना रे, चौर निमारना रे, साग रे, भाजी रे, चटनी रे, हाँ, दुनिया भर त गा बूता कहाँ टाइम मिलही कहिके चिक्कन बनइस। नित का करते मइनसे भाई, मइनसे कही सबके कहूँ इसने मेछा दाढ़ी रहतिस ता। मान लो बात ला पूरन देत हन, आंसू ताली बजाओ। मान लो सबके कहूँ रहतिस ता, हैं? ते नहा खोर के आते, कहाँ गिस रे तोर माँ रे, खाए बर दिही? त वो लइका मन कतिस, वो तो दाढ़ी बनवा ल गे हे पापा। हैं? तो ये सब चीज ले बाँच गेव नहीं। नौ ठाकुर कर जाए बर बाँच गेव तुमन। आदि शक्ति माता हो, जगत के जननी हो, महिला आरक्षण परमात्मा घलो दे हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हैं? अब तो दाई माई मन आगे बढ़ गे, उंकर कदम आगे हो गे। स्व सहायता समूह बनिस गांव गांव में। हाँ, बहिन जी उच्च मन, तहसीलदार उच्च मन, डॉक्टरिन उच्च मन, पटवारी उच्च मन, हाँ, प्रोफेसर उच्च मन, रेंजर उच्च मन, पुलिस वाला उच्च मन, सब चीज में वो मन कंधा से कंधा मिला के आगे बढ़त जात हे। अउ तहू मन जयकारा बुलाए बर मेछा वाला मन कम मत करो, नहीं तो एक दिन अइसे समय आ जाही कि दाई माई मन चूल्हा धरा दिही पुरुष मन ला। तुम लोग भात साग रांधो, हम लोग मीटिंग में चलते हैं। काबर स्थिति दिखत हे, स्थिति दिखत हे भाई। कहीं धर्म काम होय, मैं जात रथों, मैं देखथों ते दाई माई मन के संख्या गजागज रथे। अउ छोकरा पिला मन को जनी का बूता में व्यस्त रथे ते दादा। उंकर नहीं हे, उंकर भीड़ कल एक जगह देखे ल मिलथे, कते करा? हाँ, एक दू ठन महूं ल देबे पौवा हे, दू ठन, अइसे कहत रहे। हमर छुरा के बात, वो दिन छुरा के बात, परोन दिन के बात हे, दाई ददा हो, मैं गरियाबंद ले कार्यक्रम दे के आत रहेंव, पान ठेला कर खड़े हों, पान खाहूं कहिके। एक झन इतना पीदार रहय, नशा में धुत, अउ वो अंते तंते कहत रहय, ते रद्दा रेंगइया मन चाय चाय दे अउ रेंगे। हाँ, अउ वो काय कहत रहय, सुनो, कोई मेरे को हाथ लगा के देखे, कोई मेरे को छू के बता दे, अइसे कहत रहय, अउ मार के मारे गाल ह फूल गे रहय। हाँ? उसने कहतेच हे, अउ भदाक ले भुइयां म गिर गे। वो तो नहीं ले, अइसे एक ठन कुकुर, कुकुर अइते नशा के सुल में ओकर पूछी ल धर लिस। अब काय कहत हे, आज कइसे एक ठन बेनी गथा हे सिया, गुड्डू के माँ। हमन केहेन, हमन केहेन, उकर खड़े रहेन दाई ददा हो, हत तेरी के जय हो, अतका नशा हो गे हे कि ये ह मंद ला नी पिए हे, मंद ह इही ल पी ले हे। ओकरे सेती साधु संत मन के कहना हे, पियो, लेकिन कौन सा चीज पियो? राधे राधे जपा करो अउ श्री कृष्ण नाम रस पिया करो। हो राधे राधे। राम नाम रस पिया करो, घनश्याम नाम रस पिया करो। हरि बोल। अरे राधे राधे जपा करो, श्री कृष्ण नाम रस पिया करो। हरि बोल। राधे राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। कहिए। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। दीन बंधु दीनानाथ मेरी झोली तेरे हाथ, दीन बंधु दीनानाथ मेरी झोली तेरे हाथ, दीन बंधु दीनानाथ। नशा कभी उतरने वाला नहीं है। बोलो वृंदावन बिहारी लाल की। इसी भक्ति रस को चढ़ाने के वास्ते यहाँ के प्रमुख जन, हाँ, जोन मुखिया सियान मन हे, ओमन हर साल ये आयोजन ला परिश्रम करके आयोजित करथे कि सब हमार परिजन ला, परिवार ला, माता बहिन ला, लोग लइका ला, बाल गोपाल ला संस्कार मिल जाए कहिके ओमन परिश्रम करत हे। देखो कितना सुंदर बात। बोलो वृंदावन बिहारी लाल की। कथा में आ, एक समय की बात, भगवान राम के ओकर पिताजी, दाई हो, हल्ला मत करो, भले गोठियाव ना का। हेलो, हाँ। हल्ला मत करो, भले गोठियाव। हल्ला ला थोड़ा शांत। हल्ला ला मत करो, गोठियाव भले। हाँ। अउ गोठियाना अउ हल्ला करना अलग-अलग होथे। गोठियाव तो धीरे से गोठियाव। इशारा से बन जाथे काम, जरूरी चीज हे त। दे तो थोड़ा शांति बना के रखो। हाँ, दे तो कन मंजन डबिया ले आ। ऐसे एक ढील लगा अपन गोठिया दे। है नहीं? हाँ? नहीं, वो मन मांगथे, गोठियाथे, तेला मैं बता। हाँ? ठीक है। इंदिरा बाई दाई की तरफ से 50 रुपया सप्रेम भेंट होय हावे। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, बाल गोपाल सुखी रहे। इंदिरा बरिहा, हाँ, बरिहा के तरफ से, है ना? तो भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो और गौ माता की कृपा बने रहे। बोलो शंकर भगवान की जय। कुमारी मीनाक्षी ठाकुर और यशवंत ठाकुर, कुमारी भूमिका ठाकुर, उनकर ओर से 31 रुपया सप्रेम द्रव्य दान भेंट होय हावे। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, सुख की दरिया बहे, गौ माता कृपा बने रहे। बोलो सतगुरुदेव भगवान की। भगवान राम के ओकर ददा मने राजा दशरथ, रामायण होत, तो राजा दशरथ के जन्म कैसे होई, एकर बारे में निवेदन करना चाहबो। बोलो वृंदावन बिहारी लाल की। भगवान हा तो जैसे किसम से आइस, ओला तो जानत ह, लेकिन राजा दशरथ कैसे आइस ए दुनिया में, कैसे होइस ओकर पैदाइश, ओ कथा ला रेंगाए के कोशिश करत हूँ। बोलो राधा कृष्ण भगवान की। अवध के राजा अज हुए, अवध के राजा अज हुए, अरे बड़ा प्रतापी रहे। अवध के राजा अपने वो प्रजा को, ओ सजनो, अपने वो प्रजा को, ओ सजनो, अरे बहुत प्यार वो करते हैं, बहुत प्रेम वो करते हैं। मैं जपूं सदा तेरा नाम, दयालु दया करो। मैं रटूं सदा तेरा नाम, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। हरि बोल। मैं जपूं, अरे मैं जपूं सदा तेरा नाम, दयालु दया करो। मैं रटूं सदा तेरा नाम, कृपालु कृपा करो। प्रेम से बोलो बजरंग बली महाराज की। सज्जनों, श्री टूमन लाल जी चक्रधारी एवं श्रीमती कुलेश्वरी चक्रधारी, राजा एवं राज चक्रधारी जुड़वा भाई के ओर से 51 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख के दरिया बहे। 1 रुपया कहाँ है? 50 रुपया वाला दे, 1 रुपया देबे। ये में 51 रुपया लिखे हे, वो 50 ला दे। धुन पेटी म खुसर गे 1 रुपया। धन सिंह ठाकुर अउ सनमत ठाकुर, लोकनाथ ठाकुर जी और चमेली ठाकुर, उनके ओर से 51 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख के दरिया बहे, भंडार भरपूर रहे, गौ माता कृपा बने रहे। हाँ, सातो बाई ठाकुर, खेमराज ठाकुर, पीलाबाई ठाकुर, अनीता ठाकुर, प्रियंका ठाकुर, रमेश ठाकुर, खिलेश ठाकुर, टुकेश ठाकुर अउ संजय ठाकुर, इकर ओर से 101 रुपया द्रव्य दान समर्पित। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, गौ माता के कृपा बने रहे, भंडार भरपूर रहे। श्री चांदूराम अउ श्रीमती सावित्री बरिहा, उनके ओर से भी 101 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, घर में सुख की दरिया बहे, बाल गोपाल सुखी रहे, गौ माता कृपा बने रहे। बोलो राधा कृष्ण भगवान की। महाराज, आज राजा ला कइसे होना चाहिए, गांव के सियान ला कइसे होना चाहिए, घर के मुखिया ला कइसे होना चाहिए, ये रामायण में स्पष्ट लिखे। का? अरे जासु राज प्रिय प्रजा दुखारी, सो नृप अवसि नरक अधिकारी। छोड़कर सारे पागलपन, भजन कर राम का रे मन। भजन कर राम का रे मन, भजन कर राम का रे मन। हो छोड़कर, छोड़कर, छोड़कर सारे पागलपन, भजन कर राम का रे मन। जे राजा के राज में प्रजा कहूं दुख पाथे, वो राजा ल नरकगामी होना पड़ही, ये शास्त्र कहाथे। सियान के ते मुखिया बने हस, घर में प्रमुख, घर के, अउ परिवार कहूं दुख पाथे, त वो सियान ला नरकगामी होना पड़ही। गांव के ते प्रमुख सियान बने हे, अउ बस्ती के कहूं दुख पाथे, त वो सियान ला नरक जाए लागही। ये रामायण के कहना हे, मैं नहीं कहात हूं। बोल वृंदावन बिहारी लाल की। मुखिया बनना कोई साधारण बात नहीं हे। सब ला लेके चलना, हाँ, सबके प्रजा के सुख के लिए जीवन जीना, मतलब सियानी करना होथे। बोलो राजीव लोचन भगवान की। खुशबू, खुशबू यादव, संतोष यादव, पतेरा पाली वाला, उनके ओर से भगवान के जुगल चरणारविंद में 20 रुपया और 50 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख की दरिया बहे। सतगुरुदेव भगवान की। राजा आज रहय तउन अयोध्या के राजा रहय, दाई ददा हो, अवध के। अपन लोग लइका सइसे माने, गली में निकले राजा हा, अइसे मान लो छोटे छोटे लइका मन खेलत रहय, कोनो गरीब के लइका के कहूं पैंट ह चिरा जाय रहय, पीछू तनी टप्पर लगे रहय, राजा वो लइका ला धर ले अउ लेच के दुकान में ओकर बर नावा कपड़ा लेके पहिना दे, पैसा ल अपन पटा दे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ, अइसे अपन पुत्र के समान माने। जरूरतमंद ला जरूर जाके, गरीब से गरीब घर, काकरो कहूं बेटी बाढ़ गे हे, बिचारा के शादी करे के हिम्मत नहीं हे, राजा जाए अउ उहां के सब खर्चा ल फोकट में उठा दे। चिंता मत कर, सगा मन ला हव कहि दे, मैं सब सामान ला दूहूं कहि दे, अउ फोकट में भाई, कर्जा में नहीं, फोकट में। त अइसे राजा ल कोन मया नइ करही, जौन पूरा पाले पोसे के ठेका ले हे अपन प्रजा के। बोलो वृंदावन बिहारी लाल की। सब कोई मया करे। अतका धर्मात्मा होते हुए का नहीं हे? अन हे, धन हे, राज हे, पाठ हे, लेकिन का नहीं हे राजा करा? एको झन लइका, एको झन लइका, अरे राजा करा नहीं हे, राजा करा नहीं हे। लइका बिना राजा, गुरु करा जाके निवेदन करे भाई, निवेदन करे सिया रामा। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में तर जाएंगे। ये न पूछो कि मरकर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में तर जाएंगे। गुरु कर चल दिस। देखो रामायण का शिक्षा देथे दाई ददा हो, कोई भी विपत्ति आए तो पहली काकर शरण में जाना चाहिए? गुरु के चरण में। बोलो वृंदावन बिहारी लाल की। गुरु, गु मतलब अंधियार और रु मने अंजोर। जे अंधियार ला अंजोर में बदल देथे, ओला कथे गुरु। हाँ? अब आजकल कलयुग में तो बड़ा विचित्र गुरु। हाँ? ते अच्छा ठगे गुरु, कोनो ल वादा कर दे रही, ते आबे हैं, ओ धरम बांधम तोला पैसा दूहूं। अउ ते जाके देखत हस, ओकर पता नहीं। उल बिहान दिन अमराबे तो वह ते अच्छा ठगे गुरु। मैं देखत रहेंव ते आबे नहीं करे। ऐसे वाला गुरु हे। हाँ। अरे, बहुत कम है गुरु जो अंधकार को दूर करते हैं। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ। वो समय में गुरु कोन रहिस अयोध्या में, दाई ददा हो? वशिष्ठ महाराज। आप सब जानत, वशिष्ठ जी, गुरु वशिष्ठ कुल पूज्य हमारे। हाँ, हल्ला मत करो। ए जी, ए लइका, ध्यान दो कथा में। मैं कल्ले ही होत हूँ तुमन। गुरु कर गिस, राजा काकर कर चल दिस? वशिष्ठ जी करा। गुरु गृह गायब हो, अउ तुरत महिपाला, अउ चरण लागी करि विनय विशाला। बोलो वृंदावन बिहारी लाल की। विशाल विनती करिस जी, अपन सुख दुख ला सुनई, अउ कथे, गुरुजी, तोर दे ले राज हे, पाठ हे, अन्न हे, धन हे, लेकिन लइका बिना जग अंधियार हे। हाँ, देखो, जेकर बाल बच्चा नहीं रहय ना, ते जेकर भियां में बइठे, ते 1 फुट धरती ह छुआ जथे कहना हे। हाँ? कथा में बताथे भाई संत गुरु मन, जेकर आल औलाद नहीं हे, जे निपुती हे, वो अतका अपवित्र माने गे हे कि जे करा बइठी, ते करा 1 फुट भियां ह छुआ जथे। ले बता, हैं? तो औलाद होना कितना जरूरी है, बोलो वृंदावन बिहारी लाल की। हैं? राजा ल इही चिंता घेर खात रहय, गुरुजी ल कथे, मोला इही दुख व्यापत हे गुरुदेव, मोर कइसनो करके बाल बच्चा हो जतिस, ते मोला बने लागतिस। अरे, मोर बाद मोर डीह म दिया बरइया हो जतिस, मोर नाम रोशन हो जतिस, मोर नाम चलतिस। इही मैं निवेदन करत हूँ गुरुजी। ए त आधा ले ज्यादा समय ये पइसा के बोले म सिरा जथे, काला कथा बोलबे? नहीं। हैं? एके घांव सब ला सकेल के बने एक झोला असन दे देते। रूपा ठाकुर के ओर से 12 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, सुख के दरिया बहे। श्रीमान मयंकू पांड़े, उनके ओर से 21 रुपया सप्रेम भेंट। और श्रीमान डिगेश ठाकुर, उनके तरफ से 20 रुपया। और श्री कोमल यादव, लाकेश यादव, उनके तरफ से 100 रुपया सप्रेम भेंट। और श्री फणेश लाकेश्वर प्रेमशीला बघेल, उनके द्वारा 50 रुपया सप्रेम भेंट। इस तरह से आप लोगों ने भगवान के चरणारविंद में भेंट किया है। भगवान आपके मनोरथ को पूर्ण करे, घर में सुख शांति की स्थापना हो, गौ माता की कृपा बने रहे। बोलो राधा कृष्ण भगवान की जय। आदर्श गांव, धार्मिक गांव, पतेरा पाली पावन धरा की। जय सामान्य कस्तूरबा महिला समिति गौठान पतेरा पाली सा, एकर सदस्य हे बिसाही कुल्हारे अध्यक्ष महोदया, प्रेमशीला बघेल सचिव महोदया, लीलावती ठाकुर कोषा अध्यक्ष महोदया, पद्मा चक्रधारी सदस्य महोदया, लता गोस्वामी सदस्य महोदया और तुलसी ठाकुर सदस्य महोदया, इनके ओर से 105 रुपया द्रव्य भेंट। इस समिति को दिन दुगुना रात चौगुना आगे बढ़ाए परमात्मा, अपने आशीर्वाद के छत्र छाया बनाए रखे। गौ माता कृपा बने रहे। बोलो सतगुरुदेव भगवान की। चलो ताली बजा के थोड़ा भजन कर दो, मन लग जाही, है ना? हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल, हरि बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। जय हो। सब कोई गाओ ना, सब कोई कहा। हरि हरि गोविंद बोल, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल, हरि बोल। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की, पतेरा पाली पावन धाम की। आधा झन कथे हैं? आधा। एक ठन गांव में एक झन हे रहा, मंटोरिया नाव के। ओकर बचपना के आदत रहा, मंटोरिया नाव के नोनी। काकरो उसने नाव होही ते ओला नहीं कहत हों मैं, हाँ। मोला कहत कि झन समझहू, मैं कहानी के ल बतात हों। ओकर बचपना के आदत रहिस, कोई ओला बुता तियारती जात, बेटी पानी लानबे, त वो सीधा कहे, हाँ, नहीं जानता। दुकान भेजते ते, नहीं जानता। दे तो वो दे सामान ला मार के, हाँ, नहीं जानता। उसने ओकर आदत रहा, उसने ओकर बिहाव हो गे, ससुरार चल दे, ओकर भाई ह तीजा ले बर गिस गा एक दिन। अउ उही रात के कस के पानी गिर दिस, नरवा के ओ पार ओकर मइके रहा, ओकर भाई तीजा ले बर आय रहा, ते ह अब जाना जरूरी हे कहिके निकल गे बरसात पानी में, नंदिया आट पाट पूरा आय रहा नरवा। ओ पार के गरवा मन चरे ला रहा, ते मन नहकत रहा। ओकर भाई ह एक ठन बइला के पूछी ल धरिस अउ गर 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 नहाक गे। अब ये ह अपन पति देव ल कथे, हाँ, आ जाबो या, जाबो, जाबो, हमर भाई गिस तइसने ढंग के हमू एक ठन पूछी ल धर लेबो गरवा के अउ नहाबो। जिद करिस तहन ओकर पति देव, ओकर घर वाला, ओकर हस्बैंड ह कहिस, त जी, हस्बैंड कथे घर वाला, त कतको झन मन ए वो कथे, कतको झन ए जी कथे, कतको झन भरतार कथे, कतको झन प्रियतमा कथे, है ना? कतको झन प्राणनाथ, कतका सुंदर बात हे। अउ ये मन ला देबे त अइसे अइसे करत हे का। बोल वृंदावन बिहारी लाल की। सज्जनों, बड़ा जोरदार निवेदन करिस जी। वो मंटोरिया हा एक ठन बइला के पूछी ल अइसे धर लिस, दाई ददा हो, मोर तनी देखत रहा। ओकर घर वाला मया के मारे नंदिया खंड़ में खड़े हे। एक गरवा ला ललकारिस तहन बइला गरगर गरगर नहकत हे पानी ला। अब ओकर घर वाली अइसे झूले हे पूछी में, बीच धार में पहुंचिस, बइला अइसे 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 तौरत रहा। मया के मारे कहि पारिस, मया के मारे कहि पारिस ओकर आदमी हा, ये मंटोरिया, मंटोरिया कथे, "काय ए? पूछी ल बने धरे रबे वो।" तब ओकर तो बचपना के आदत रहय, "नी धरन त," किहिस अउ छोड़ दिस। ते गर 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 बोहात रहय, झाल कूदिस ओकर घर वाला नंदिया में अउ डुफलत ले गिस अउ ओकर बेनी ल लपेट के धर के तीरथ निकालिस अउ दू तमाचा लगाइस, चाय चाय। तब कथे ओतकी बेर, "धरबोन तो।" हाँ। तइसने ढंग के भजन कर लो, जय कहाव, नी कहन ते, नी करन ते, आदत पर गे हे। अउ कब भजबो कि कही, जब यमराज के दूत के डंडा जब चड़ाक ले परही नी त, ततकी बेर, "ये दाई भजबो तो।" जे भजन करथे, तेकर जीव लेगे बर यमराज के दूत नी आय दाई ददा हो, भगवान के पार्षद आथे, परभाली में बइठार के ओला बाजा गाजा के साथ मस्त सम्मान से लेगथे। अउ जे भजन नी करे तेकर बर यम के दूत आथे अउ ओला पीटा, केचका, हाँ, लेगथे अउ उहाँ उल्टा टांग के अउ पीटथे कथे। तेकर सेती अपन ल पिटान खाना नइ हे, भगवान के नाम लेना हे अउ सम्मान से जीना हे अउ सम्मान से मरना हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। काबर ए लोक के नाम हे मृत्यु लोक। दुनिया ल का कथे गुरुजी? मृत्यु लोक, मने मरे के दुनिया। अब इहाँ जे सुख खोजही नहीं, ते हो बुद्धू हे। इहाँ सुख के कल्पना करना, हाँ, यहाँ सुख नहीं है, क्योंकि ये मरे के दुनिया है। सुख मिलही एक जगह मात्र। कहाँ मिलही? अइसने रामायण होत हे, भगवान के कथा होत हे, उही ठउर में जाबे भगवान के शरण में, तभे सुख मिलही। तहन ते कतको जमीन बना ले, कतको दुकान खोल ले, कतको नौकरी वाला हो जा, कई मंजिल के ते बिल्डिंग उठा ले, जायदाद बना ले, सुख मिलही कबे त गलत बात। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ, संत मन के कहना है, मिलता है सच्चा सुख केवल भगवान तुम्हारे चरणों में। अरे विनती है पल पल छिन छिन रहे ध्यान तुम्हारे चरणों में। ओ मिलता है सच्चा केवल भगवान तुम्हारे चरणों में मिलता है। चाहे बैरी सब संसार बने, चाहे बैरी सब संसार बने, चाहे मौत गले की हार बने, रहे ध्यान तुम्हारे चरणों में। मिलता है सच्चा सुख केवल भगवान तुम्हारे चरणों में। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की। आदर्श गांव, धार्मिक गांव पतेरा पाली पावन धाम की। सज्जनों, कथा में आओ। राजा रहय तउन गुरु महाराज करा जाके निवेदन करिस कि गुरुदेव, राज हे, पाट हे, धन हे, दौलत हे, ओहदा हे, पावर हे, लेकिन एको झन आल औलाद नहीं हे, मैं कइसे करंव? जनी राम ठाकुर, अमेरिका ठाकुर, सोनू ठाकुर और मोनिका ठाकुर, नरसिंह ठाकुर की तरफ से ये डोंगरी पाली वाले में 50 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, सुख के दरिया बहे। सुकालू ठाकुर, रत्नी ठाकुर, दीपांशु ठाकुर, उनके तरफ से 30 रुपया सप्रेम भेंट। भगवती ठाकुर, दिव्यानी ठाकुर, 20 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख की दरिया बहे, भंडार भरपूर रहे, बाल गोपाल सुखी रहे। बोलो राधा कृष्ण भगवान की जय। धनेश ठाकुर, रोहित ठाकुर, उमेश ठाकुर, उनके तरफ से भी 30 रुपया द्रव्य दान। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, घर में सुख की दरिया बहे, भंडार भरपूर रहे। तानिया ठाकुर, जितेश ठाकुर, तुलसीराम ठाकुर, सहिता ठाकुर, उनके तरफ से 31 रुपया और सोन सिंह ठाकुर, उदयराम ठाकुर के तरफ से 20 रुपया, एक कोरी। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख की दरिया बहे। देवनासन ठाकुर, सोहद्राबाई ठाकुर, जगेश्वरी ठाकुर और गणेश ठाकुर, देवचारण ठाकुर, उनके तरफ से 51 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख की दरिया बहे। कमलेश ठाकुर, कान्हा ठाकुर, उनके तरफ से 20 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, घर में सुख की दरिया बहे। राजीव लोचन भगवान की जय। श्री हरिचंद्र ठाकुर, कौशल्या ठाकुर, चंद्रशेखर ठाकुर, टेकलाल ठाकुर, पतेरा पाली वाले के तरफ से 51 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, बाल गोपाल सुखी रहे, भंडार भरपूर रहे। बोलो राधा कृष्ण भगवान की जय। कौशल ठाकुर, हेमांद्री ठाकुर अउ कुरूपा ठाकुर, कुमारी, हाँ, कुरूपा नहीं का, कुमारी रूपा ठाकुर अउ कुमारी सीमा ठाकुर, पतेरा पाली सा, उनके तरफ से 51 रुपया सप्रेम भेंट। बोले उनकी जीवन भक्ति की जय, कुटुंब परिवार की। राजा का किहिस, देखो दाई ददा हो, मोला 1.5-2 घंटा के समय मिले हे। अउ मैं हा यहाँ तक के काकरो घर नवा मइनसे आथे ना, फूल फूलथे, तभो छट्ठी में बलाए ले आ जथों। यूट्यूब में नंबर निकलथे, 9770547559 मोर नंबर हरे। नारद शरण के नाम से जाने जथे, हरदी छुरा के रहोइया हरव। कभी भी आप प्राइवेट बलहू, तब भी हम आबो अउ भरपूर लाभ ले सकत हव। काबर एक दिन में तो आदमी ल समझते लाग जथे, भूमिका बांधते लाग जथे। अउ भगवान के कथा अतका अथाह समुद्र के समान है कि समुद्र के गहराई को तो यंत्रों के द्वारा मापा जा सकता है, लेकिन भगवान के कथा को नापना असंभव है। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ? अइसे सब बात। राजा किहिस, महाराज गुरुदेव, मोर दुख ला दूर कर। त गुरुजी का कथे, चिंता झन कर बेटा, ते मानस जग कर ले, इच्छा पूरा होही लाला, इच्छा पूरा। चिंता मत कर बेटा, मानस यज्ञ कर ले, इच्छा पूरा होही बेटा, पूरा होही सिया रामा। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम हो, रमैया मेरे राम तेरे, रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की। राजा घर का चीज के कमी हे? हाँ कहत हूँ, रे कहत तलवार। तुरंत व्यवस्था हो गे। मोबाइल निकालिस राजा, अइसे नंबर निकाल के सब टेंट वाला मन ला, माइक वाला मन ला, हाँ, गुलशन भैया मन ला बलइस, हाँ, आओ जल्दी से अपने साउंड सर्विस को लेकर के और यहाँ लगाओ, यज्ञ होगा। हाँ, ओ, का पूछना हे? कुर्सी टेबल आगे, साधु संत मन ला नेवता दे डारिस, मानस यज्ञ दाई ददा हो। हाँ, अब यज्ञ का होथे तेला एतनी नी होय। हाँ, तुमन देखे नी हो, नहीं? लेकिन छत्तीसगढ़ में, हमर ही छत्तीसगढ़ में यज्ञ मूर्ति हमर गुरु महाराज सिरकट्टीधीश बाबा, हाँ, सिरकट्टी आश्रम में वो स्थान ओकर हावे, वो तपस्वी पुरुष ये छत्तीसगढ़ में मानस यज्ञ शुरू करे रिहिस। हाँ, कुछ दिन के बाद अभी अभी वो हा चल बसिन परम धाम। ओकर जगह में हमरे गांव गोवर्धन शरण महाराज अभी वो गद्दी में विराजमान हे। भारत सरकार ओला महामंडलेश्वर घोषित कर दे हे, मने शंकराचार्य के पद, छत्तीसगढ़ के शंकराचार्य गोवर्धन शरण महाराज महामंडलेश्वर। हाँ, बागबाहरा में रहिस हे। आप सब जानत हो, जावत हे, वो उहाँ गद्दी में बइठे हे हमर गुरु जी के बाद में, ओकरे भाग लहरात रहिस। बोलो वृंदावन बिहारी लाल की। अउ हमरे गांव के वो हा पैदाइश, ओकर जनम हरे। हाँ, हमरे मन से रामायण में जाए, पहिली 11वीं पढ़िस, तेकर बाद साधु होइस। हाँ, तेंदुलोथ म भी रहिस। श्री आदि ठाकुर, अन्नू ठाकुर, आस्था ठाकुर और तानिया ठाकुर, उनके तरफ से नोमिता ठाकुर, ये तोर्रा वाले हैं, उनके तरफ से 140 रुपया, 140 से 20, हाँ, 40 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख के दरिया बहे। बोलो राजीव लोचन भगवान की। मानस यज्ञ शुरू हो गे। आहा। सब साधु संत हे अउ यज्ञ होत हे, बड़ा सुंदर भजन होत हे। चलो ताली बजा के सब कोई भजन गा, है ना? सब कोई ला गाना हे भाई, मैं कठिन गाना नहीं गाँव। जीवन के बागडोर ला सौंपना हे मालिक। अरे जीवन है तेरे हवाले, सब कोई गाना हे। राग बिगड़ जाए, फिकर मत करो। गला बिगड़ जाए, चिंता मत करो। राग बिगड़ जाए, चिंता नहीं है, अनुराग भर मत बिगड़े पाए। बोलो वृंदावन बिहारी लाल की। भगवान ला राग से मतलब नहीं है, ओला तो अनुराग चाहिए। अनुराग मतलब होथे प्रेम, मया। वो सबके भाषा ला उही तो आवाज दे हे। मोटा गला वाला के ला सुनथे, पातर गला वाला के ला सुनथे, वो तो चांटी से लेकर हाथी तक सब जीव के आवाज ला वो पहिचानथे अउ सबके आवाज ला सुनथे। वो परमात्मा ह। बोलो वृंदावन बिहारी लाल की। चलो भजन गाना। अरे जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। ओ जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। ए जी मुरलिया वाले, ए हो बसुरिया वाले। गाइए। मुरलिया वाले, ए हो बसुरिया वाले। जीवन दुनिया वाले, ए जीवन हे तेरे हवाले। मुरलिया, अइसे हाथ उठा के, हाँ, जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले, जीवन हे। प्रेम से बोलो राधा कृष्ण भगवान की, बजरंग बली महाराज की, ग्राम के समस्त देवी देवता की। मानस यज्ञ होत, अभी तुंहर गांव में रामायण होत हे ना, तइसने मानस यज्ञ राजा घर हो। हाँ, ओम इंद्र देवाय नमः स्वाहा, वरुण देवाय नमः स्वाहा, कुबेर देवाय नमः स्वाहा, दसों दिक्पालाय नमः स्वाहा। हाँ, सब देवता मन ला आहुति दीन जी। यज्ञ पूरा होइस 9 दिन के, ओकर बाद बरात निकलिस, पूजा होइस, शोभा यात्रा। तब गुरु वशिष्ठ जी कथे, महाराज, राजा, यज्ञ पूरा होगे, अब पीला चावल धर ले, दक्षिणा दे दे राजा, दक्षिणा दे दे सिया रामा। पीला चावल धर ले, तोर खुद के कमाई, अरे मोला दे दे राजा, मोला दे दे सिया रामा। अन संगवारी ते राम भजन गा ले, वादा करके आए रहे रे, माया में भुलाए हवस ते। ए, वादा करके आए रहे रे, माया में भुलाए हवस ते। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की। सज्जनों, श्री आदित्य ठाकुर, नीलम ठाकुर और हेम कुमारी ठाकुर, चांदनी ठाकुर, उनके ओर से 51 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख की दरिया बहे। प्रेम से बोलो शंकर भगवान की। राजा रहत तेहा खजाना ले, सुनत रहा दाई हो, हाँ, हल्ला मत करो, ए सियानी, ए दाई, माता राम, राजा काय देथे, ओला पूछबे ते जानही। राजा का देथे, को जनी दाई, हम तो ओतकी बेर गोठियात रहेन, का दिस ते नी जानन या। ये, हैं? कथा में बैठो, 2 घंटा कथा होथे, मन लगा। ओला काली अउ गोठिया लेबे, काबर वो संगवारी हा तोर इंचे के रहइया हे। नहीं, कीर्तन वाला नी रहय काली। इसने अउ नी होय काली। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ, बड़ा मुश्किल से करोड़ों जन्म का पुण्य संचित होता है, तब जाके सत्संग में बैठने का मौका मिलता है। हाँ, ये कोई साधारण बात नहीं है कलयुग में कथा सुनना। देवता मन हमर बर कैर मरत होही। देवता मन, जे देवता ल हूम जग देथन नी, ते देवता मन मइनसे बर जलथे। उमन ल मजा हे रे। हाँ, अउ हमन ल तो जेकर मढ़ा दे हे, तिच कर रहे रथन। अउ हमर लाग लेके, नाव ले लेके ये मन मजा से खात हे। नरियर फोरथन, नाव लेथन, देवता ल देथन के। देवता खाथे दाई हो? ददा मन ल पूछत, खाथे? नाव देवता के होय, नरियर फोरे कहिके, अउ सरी ल ते खात हस। अतकी बर चढ़ा देथे। वहू ल कोनो रद्दा रेंगइया मन जय भगवान कहि पाँव पर के धर के लेग जाथे। देवता देखतेच रहि जाथे। हैं? आदमी अतका मजा में हे, जोन मन लागत हे तोन खात हे, जोन मन लागत तोन पियत हे, जोन मन लागत तोन पहिनत हे, जिहाँ मन लागत तिहाँ जावत हे, आवत हे। हाँ? अउ देवता मन ला जेकर मढ़ा दे, तेकर माढ़े। हैं? न अपन मन से घुचे सके, न कहीं। हाँ? कहीं चीज ल नी खा सके आदमी, देवता के बहाना कर करके बड़े-बड़े चीज ल पूज देथे, अउ खाथे गा। हाँ? अउ देवता बिचारा देखत हे, बदनाम भर होत, कहीं चीज ल नी खाए जी। हैं? नित कोनो गांव के देवता अइसे ले तो भला पूछता ते मुड़ी ला गायब कर देतिस त तो। हैं? अउ देवता ल मुड़ी कर मढ़ा देथे, जनमन कहीं बड़ भारी वाला देथन कइसे। जय महाराज, चल पा जा। अब ये तनी लेगथे, हाँ, अउ नहीं ते ये तनी मढ़ा देतिस नहीं, मुड़ीच ल परसाद खातिन। हैं? बड़े बड़े ल नी देती, उसने कहूँ नियम रहिती त बड़े बड़े ल नी देती, नान नान पीला ल लेके दे देती। हाँ? काबर? वो तो वो तनी चढ़ाए बर यार, ते काबर बड़े जान के लेबो, छोटे असन ले लेथन काम चलाए बर के। अब अपन खाए बर होई त, अब हमर गांव तनी बात बतात हों भाई, अब एतिक ल नी कहत हों दाई ददा हो, हमर गांव तनी उसने देवता के बहाना कर करके झड़त हे गा। हाँ, आदमी मन अतका कन साग भाजी, शाकंभरी माता, जगत जननी, स्वयं आदि शक्ति ह साग बनिस, चुरचुटिया बनिस, गंवार फल्ली, गोभी, मुरई, भांटा, सेमी, धनिया पत्ता, मिर्चा, कांचा मिर्चा, का धान मिर्चा, देसी मिर्चा, शिमला मिर्चा, आम मोट मोट। शिमला मिर्चा साग रांधथे, चुरचुर नी रहाय। का? वहू मिर्चा, अउ धान मिर्चा, अतकी बर रथे। ए, नान चुने के कहूँ चाप डारे नी, त पेट भर गे। एक लोटा पानी हे, बिल्कुल गारंटी हे, बोल वृंदावन बिहारी लाल की। का? अइसे अतका कन साग बनिस माता आदि शक्ति हे, लेकिन वाह रे आदमी, ओतका में नी हताय ते हा, अउ काला काला खात, तेकर कोई ठिकाना नहीं हे। हाँ? टेटका गिरिया ल भूंज के खात हे भाई। हाँ? हमर कोसममुड़ा में छुरा करा ये असोड़िया सांप ला खाथे, असोड़िया ला। धामना हे कि या। वाह रे आदमी, हैं? अउ याद रख, वो लिखात हे, फेर जनम लेबे ना, तब वो हा मइनसे बनही, अउ ते हा उही जिनिस बन। हैं? ते जे ठन मछरी ल अइसे धर के अइसे पिचकेस नहीं हो का, अइसे, त वो मछरी बनही आदमी, अउ ते बनबे मछरी, अउ वो धरही, अउ तोला पीछा खींचही। एक गाड़ी कस पुट्ठा लगे हे, बोल वृंदावन बिहारी लाल की। हाँ? जैसे करोगे वैसे भरोगे, कथे नहीं, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। हर बोल। जो बोएगा वो पाएगा, तेरा सिरा आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसे भरनी, जैसी करनी वैसे भरनी, जैसे प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की। राजा रहय तउन पांच थारी मोहर निकाल के दान करत रहय। साधु कथे गुरुजी हा, ध्यान दो कथा में भैया। गुरु वशिष्ठ जी कथे, राजन, तुम्हारे पसीना गारे हुए यदि तुम्हारे पास चीज है तो उसको मेरे को दान करो। एक खजाना से ला रहे हो मोहर, ये मुझे नहीं चाहिए किहिस। बोलो राधा कृष्ण भगवान की। राजा कथे, मैं तो एको दिन बनी भूती नी गे हों, न एको दिन रोजगार गारंटी नी गे हों, त कहाँ के मोर खाता में पैसा हे? मैं तो राजा हों। गुरुजी ल कथे, मोला एक दिन के समय दे दे गुरुजी, मैं बनी करके पैसा कमा के लान के तोला दान दक्षिणा करहूं किहिस। अउ राजा आधा रात के बेरा में सोवा परिस तहन अपन भेष बदल के पागा बांधिस अउ लुका के पहुंच गे कारीगर घर। दरवाजा ल खटखटाइस। हाँ, कपाट हेरो भैया, कारीगर कथे, कोनो जी? अरे कपाट ल हेर न तब बताहूं गा, कपाट ल हेरिस ते। उसने बात थे कपाट। ता, कइसनो बढ़ई बनाए रहय, कपाट मन बाजथे। आँखी में ओ बढ़ई कपाट धरा हे, आँखी में बाजथे, मिरखी मारबे ते ह नी बाजे। हैं? अपने अपन देवा जथे, अपने अपन उघर जथे ना। देख कतका सुंदर कपाट लगा हे, इसने बढ़ई तीन लोक चौदह भुवन में खोजबे त नहीं, भगवान के छोड़। हैं? ये आँखी में, ये दे, ढकना लगाए नहीं, लुब ले मुंदा जथे, लुब ले उघर जथे। कोनो ल अइसे धर के दे ल लागथे का? नहीं लागे। अब ये ढक्कन हे तब आराम से ते सुतथस। अब ये ढकना नहीं रहतिस त कोई आदमी उतान नहीं सुततिस, काड़ी कचरा गिर जाही बबा कहिके, उबड़ी सुततिन अइसे। बोल वृंदावन बिहारी लाल की। हैं? कतका कृपा करे हे मालिक ह। हाथ बनाय हे, हाथ, ये हाथ में अंगरी बनाय हे, ले तो अंगरी। अब ये अंगरी नहीं रहतिस, चटवा सन रहतिस त हाथ निंदत कोड़त बनतिस, मउहा बीनत बनतिस, बूता करत बनतिस? नहीं बनतिस। हैं? अइसे लिखत बनतिस? ये अंगरी हे त सब करत बनत हे। देख, अंगरी में नख धरा हे। अउ का दवाई डारे हे ते नख ह बाढ़थे ना, ओला फांक देबे ते, अउ फेर बाढ़ जाथे। मैं विचार करथों, अउ कहूँ नख के संग संग अंगरीच ह बाढ़तिस त, वो तो आज ले यहाँ लाम लाम अंगरीच ह हो जातिस। कोनो ल कथे चल ना या, खेत चले नी जास रबी फसल, हमर तो अंगरी बाढ़ गे बहिनी, नी बने हे, अइसे कथे। बोल वृंदावन बिहारी लाल की। होतिस नहीं? हैं? सोच के देखो, वाह भाई बनाने वाला। देख, ये दे आँखी कर बनाय हे ना, ये दे, ये ऊपर में, ये में कम खातू डारे। ये अब्बड़ बाढ़थे चुंदी हा, मुड़ के हा। अउ ये करा के जादा नहीं बाढ़े, नहीं ते इसने कहूँ आँखी करा के बाढ़तिस ते, अइसे तोपा जातिस, घुस तो या टार अइसे खेल रहे। नहीं, बोल वृंदावन बिहारी लाल की। वाह रे बनाने वाला, अरे कैसा तन को बनाया रे बनाने वाला, कैसा तन को बनाया जी। कैसा बनाने वाला, कैसी बनाने वाला, कैसा तन को बनाया जी, हो बनाने वाला। पांच तत्व के शरीर बने हे, पांच तत्व के शरीर बने हे, तई पर जोता जलाया रे जलाने वाला, कैसा तन को बनाया जी। एगा बनाने वाला, वो बनाने वाला, कैसा तन को बनाया जी। बोल शंकर भगवान की। मनुष्य तन ला बड़ा जोरदार बनाय हे। हाँ, वाह। कथा में आओ, राजा रहय तोन कारीगर ल कहे लग गे कि भैया, मोला दान दक्षिणा करना हे, ओकर लिए मोला धन के जरूरत हे। त मैं तोर घर बनी कमाए ल आए हों, मोला काम दे दे। अउ ये राते भर में मोला वापस जाना हे, पोहाती कुन मोर बुता बंद हो जही। कारीगर कथे, चाहा आगे का? चाहा मतलब हल्ला। बोलो वृंदावन बिहारी लाल की। चाय कलयुग में सर्वश्रेष्ठ माने गे, चाहे रामायण हो, पोथी हो, कथा हो, भागवत हो, सुबह हो, शाम हो, चाय। राम राज में दूध मिले, कृष्ण राज में घीवे। दोहा पारथे ठेठवार मन। राम राज में दूध मिले, कृष्ण राज में घीवे, अउ कलयुग में चाहा मिले रे, फूंक फूंक के पी ले। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की। राजा कारीगर ला वो कहाथे, राजा कारीगर ला वो कहाथे। मोला अभी काम ते ह दे दे, मोला अभी काम ते ह दे दे ना, दे दे ना, दे दे, दे दे। राजा कारीगर ला कहाथे। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, अपन हाथे में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, अपन हाथे में दुख पाथा। हरि कथा ला छोड़ के संगी। कोठे में भुलाए रे। तैं फोकटू जीवन बिता डारे, तैं बिरथा जीवन गंवा डारे रे। सज्जनो, राजा रहय तउन पोहात ले कमई, अउ बनी मांगी कारीगर घर घन चलई। कुकरू कू पोहात रहय ततके बेर, अब मोला छुट्टी दे भइया, अब मोला जाना हे। कारीगर रहय तउन कतका पइसा दिस राजा ला, दाई ददा हो, ध्यान से सुनो तो बात समझ में हे। हाँ? कतका पइसा दिस? 1 आना, 1 आना, 1 आना। अब के जमाना में कहींच नइ आय वो पइसा। 1 आना दिस, ओतकी ला धर के ले जाके गुरु महाराज ला वो दाने का देवे भइया। ओ, अपन परिश्रम से वो कमाए गा रहय भाई। गुरु जी बस के आशीष देवे जी रमा। ओ, गइया के चरइया मन मोहना बन जाव जी। बंसी के बजइया बनवारी कहाव जी। नागे के नथइया नटवर मोहन हो रमा। सज्जनो, 1 आना दक्षिणा महाराज ल दिस गुरुदेव, कहे लगे, खुश रहो बेटा, तुम्हारा मनोकामना पूरा हो, अब हम चलते हैं कहिस। अउ गुरुजी खड़ऊ पहिनिस अउ खटाक, खटाक, खटाक अपन आश्रम में आत हे। एतिक समाचार सुनो। गुरुवाइन दाई रहय, वशिष्ठ जी के ओकर घरवाली, वो कथे, मोर पति देव आथे, मोर सैया आथे। श्री, हाँ, मिलंतीन बाई ठाकुर के ओर से 21 रुपया सप्रेम भेंट। भगवान भरती करे, मनोकामना पूरा हो, सुख के दरिया बहे, भंडार भरपूर रहे। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की। अब्बड़ हल्ला होथे। देखो, हल्ला करहू ना, मन ह विकृति हो जही, तहन कई झन ना, पाय गे अब सुतबो कही। एक झन महाराज आ रहय कांसी ले, बात परे म बात निकल जथे ते गोठियाय ल लागथे। कांसी ले महाराज आ रहय, सुने गुरुजी, कांसी ले महाराज आ रहय। हाँ, ओमन अपन में मस्त हे, नहीं? सरोता वाला प्रमाण पत्र बर मेरे को मिलना चाहिए, ऐसे कहिके। नहीं, सरोता वाला। बोल वृंदावन बिहारी लाल की। सज्जनो, कांसी ले महाराज आय रहय, अउ वो महाराज अइसने कथा कहत रहय, जइसे तुंहर गांव आदर्श गांव, धार्मिक गांव में कथा सुने बर सकलाथे, तइसने आदमी सकलाय रहय जी। एक जगह के बात हे। अउ एक झन लइका ह, जवान छोकरा खड़े होके अइसने जात रहय। महाराज कथे, "बाबू, अभी आरती नइ होय हे, कथा बंद होही तब ते जाबे प्रसाद झोंक के, कहाँ जात हस?" त वो का कथे, "महाराज, मोर दई ददा मन मोर बिना भोजन नइ करे, मोर धरम पत्नी मोर बिना भोजन नइ करे, हैं? अब मैं तोर कथा में बइठे रहूं।" साधु कथे, बेटा, नानचुन मंतर बतात हों, ये मंतर ला तोर डेरौठी में चढ़ते साथ दरवाजा में कहि देबे, तोला पता चल जाही तोर परिवार के मन कतका तोला चाहथे तेहा कहि। अउ सच में वो लइका हा गिस गा, महाराज के बताए मंतर ला मुहाटी में गिस अउ कहि दिस, जीव चघ गे ब्रह्मांड में, सांस चलना बंद, भड़ाक ले गिर गे। ओकर घर वाली आके देखथे, हला डोला के देखिस चिट नपोट, ये वो, ये या, डोकरा आगे, डोकरी आगे, गांव के मन सकला गे, हाथ नारी छुवइया मन अइसे छू के देखिन, दाई ददा हो, नइ हे किहिन तहन तो रोवई हे गा। डोकरा छाती पीट पीट के रोत हे, डोकरी रोत हे। ते जियत रहते बेटा, तोर बदला में मैं मर जा रहतेंव लाला, मैं का करों हीरा। डोकरी रोत हे उसने, बीच दुवार में छोकरी रोत रहा, चूरी चाकी ल फेंक के। तोर छइया ला देखे बर नोहर होइसे जोड़ा, मैं तोला कहाँ देखों मालिक। जतके आदमी देखे ततकी अउ कूदे। काय? हाँ, हफ्ती कचारी होत रहा। ते जियत रहते तोर बदला में मैं मर जा रहतेंव राजा, मैं का करों मालिक। अउ दाई माई मन रोही नी, तो उंकर रोवई गवई जादा रथे। का? एती रोतेच रही, मैं का करों मालिक। अउ एती गोठियाई डारही, मामी मन घलो आत हे ते में, बाबू अमराय ला रिहिसे फटफटी में। का करों राजा, अउ काकी के लगी नी। अइसे हमर गांव तनिक देखियो, तेला बतात हों दाई हो, तुमन ला नी कहास। बोल वृंदावन बिहारी लाल की। हाँ? का में ओमन रोथे अउ का में गोठिया डारथे, तेला उहिच मन जाने। ओकरे सेती संत मन के कहना हे, काला बतावों मैं नारी महिमा, अरे काला बतावों मैं नारी महिमा, अरे नेवता घलोक नइ पावय पार, काला बतावों मैं नारी महिमा। एक नारी हे सती अनसोइया, एक नारी हे सती अनसोइया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बना। काला बतावों मैं नारी महिमा, देवता घलोक नइ पावे पार, काला बतावों मैं नारी महिमा। बोल शंकर भगवान की। सज्जनों, साधु आइस, प्रवचन वाला महाराज आइस, अउ कथे, "बबा, काबर रोत हस बबा?" डोकरा कथे, "मोर एके झन बेटा रिहिस महाराज, ओ चल बसिस, अब मैं रोहूं नहीं त का हाँसहूं गा, ओ मोला माटी देतिस ते फबतिस, भगवान ओकर बदला मोला लेग जतिस," अइसे कहत रहय डोकरा। साधु कथे, कीर्तन वाला महाराज कथे, "चिंता मत करो, अभी दवाई बनात हों," कहिस एक गिलास पानी मंगाइस अउ पानी में, ये दे मान लो ये एक गिलास पानी, अपन झोला ले निकालिस दवाई पुड़िया अउ घोर दिस, अउ घोर के कथे, "बबा, ये दवाई ल पीबे तहन तेह मर जबे अउ तोर बदला म तोर बेटा जी जही, धर।" डोकरा कथे, "नी पियों महाराज, कांचा जीव कइसे परते जहूं गा, मोर पारी आही त महूं जहूं, ये दुनिया के दस्तूर हे, नी पियों भाई।" महाराज कथे, "त फेर चुप, दुनिया देखाय बर मत रो।" डोकरा चुप होगे, डोकरी रोत रहा। "मैं का करों बेटा, ते जियत रहते लाला, तोर बदला में मैं मर जा रहतेंव बेटा, मैं का करों हीरा रे।" अच्छा कहा, ओकर कर लेगिस, "ए सियानी।" "काय महाराज?" "ये दे, ये दवाई ल पीबे तहन तेह मर जबे अउ तोर बदला म तोर बेटा ह जी जही, धर।" डोकरी कथे, "नहीं, नी पियों महाराज।" "हैं? त कइसे रोत हस?" "संसार के मन रोथे तइसने महूं रोत हों।" "हैं? अरे हमर पारी आही ते जाबे करबो, कांचा जीव ल कइसे परते जहूं महाराज, हैं? भगवान हा हमर दुनों झन जोड़ी जांवर ला राखे, कइसनो सियान सामरथ हो गे हन ते अलवा जलवा अउ लइका आबे करही," किहिस। हैं? कतको झन ला चौथापन में बाल बच्चा देथे गुरुजी। राजा दशरथ के राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न कब होइस जानथो? चौथापन में। रामायण में चौपाई हे, चौथे पन पाय अम्म सुत चारि, त्रिभुवन विदित भगत भय हारी। चौथा पन के बाल बच्चा हे। त कतको झन ल उसने दे। अउ अभी कलयुग में बिहाव होत देरी, तहन भई गे, हाँ, एक साल गुजरन नी पाय, एहो, एहो, वो बरोबर फेर रेंगे नहीं हे, अउ एहो, एहो, वो बरोबर फेर संभले नहीं हे, एहो, एहो, तहन वो झोला वाली मन आ गे, हाँ, अइसे झोला ला रोके, बेग ला, चल नहीं आ, कहाँ बंद कराय बर, हाँ, अउ लेग जथे भई अस्पताल में, ओमन ल पइसा मिलथे। अउ जेकर नहीं हे तेला चल नहीं हे, तोला देवा देबो कहिके नहीं लेगतिन। त वो वाला नहीं हे। हमर गांव तनिक बात बता दो भई, अउ एती काय तेला का जानबो। बोल राजीव लोचन भगवान की। सज्जनों, डोकरी निपिस, डोकरी ल चुप करा दिस महाराज हा। ध्यान से सुनो, बात समझ में। अब डोकरी डोकरा चुप हो गे, छोकरी रोत रहय बीच दुवार में, मैं का करों जोड़ी, ओकर कर लेगिस। ये देवो बहुरिया, काय महाराज, ये दवाई ल पीबे तहन तोर पति देव, तोर प्रियतमा, तोर भरतार, वो जीवित हो जही अउ ते ह मर जबे। उसने दवाई ये धर। वहू किहिस बहुरिया, ए दवाई ल मैं नी पियों महाराज। हैं? त कइसे रोत हस? ते जियत रहते जोड़ी, तोर बदला में मैं मर जा रहतेंव राजा। कइसे कहत हस? उसने सब झन कथे संसार के मन, त महूं कहत, मोर का एकर गत गंगा होही, नहवन खोरन होही, तहन अपन दई घर दुख भुलाय बर जहूं, अउ एको दू महीना बइठ के देखना हे, तहन अउ दूसरा बनाना हे। बोल वृंदावन बिहारी लाल की। हाँ? अइसे संसार के नियम, काकरो बर जवइया सन में नी जाय। कथा में साधु रहय तोन कथे, ये दवाई तो बन गया है, ये दवाई को किसी न किसी को पीना पड़ेगा। जब परिवार को लोग नहीं पी रहे हो तो मैं पीता हूँ इस दवा को, कहिके मुंह में टेकइस ग बाबा हा। अइसने चंदन वाला महाराज, तीनों झन खड़े हो गे, डोकरी, डोकरा अउ छोकरी, हाथ जोड़ के कहत हे, पी देव महाराज, तुमन तो साधु संत बने हो, जगत के कल्याण करे बर बाबा बने हो महाराज, हाँ, पी देव, पी देव। साधु गटगट गटगट पीस, वो कोई दवाई उई थोरे जी, वो तो ओतका कन शक्कर ल घोरे रहय। वो लइका कोई मरे मुराय थोरे रहय, वो तो मंत्र के द्वारा ओकर जीव ब्रह्मांड में चढ़े रहय। एक मंत्र मारिस महाराज ह, छोकरा खड़े हो गे। वो लड़का ल कथे, देखे रे बेटा, भगवान के कथा ल छोड़ के तोर परिवार के मया में ते आत रहे, आरती नी हो रहिस, प्रसाद ल ठुकरा के, कथा बंद नी होय हे, अध बीच में छोड़ के। तोर बर एको झन तैयार होइन। कान भर सुने रहय छोकरा, कथे, सही महाराज, भगवाने ह असली मयारू ए। अउ ये सब मतलब के साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। बोलो वृंदावन बिहारी लाल की। ऊपरी मया है, ऊपरी मया है, ऊपरी मया है, चार दिनिया है, चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। इसलिए मालिक को अपने हृदय में बसा ला, भगवान को निरंतर अपने पास हाजिर बनाए रखो। बोलो वृंदावन बिहारी लाल की। अउ हाजिर हे जीव के रूप में, भीतरी में नहीं। भगवान के कहना है, मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास रे, ना काबा में, ना काशी में, ना गिरजा घर द्वार में, खोजैया हो तो तुरंत मिलूंगा पल भर के तलाश में। बोलो वृंदावन बिहारी लाल की। झांक के देख तो परमात्मा तोर पास। आओ कथा में। ये कहानी ल काबर बताएं जानथो? अब बीच में कोनो छोड़ के झन जाय। हैं? कथा में बैठो, कथा बंद होय जब छुट्टी दे महाराज तब जाओ। काकरो घर बनी गे हस, अउ मालिक छुट्टी नहीं दे हे, आधा बीच में छोड़ के आ जाबे, तोला पूरा बनी दिही का? जब नींदे ल गे हे, तिहा पूरा बनी नहीं मिल सके, तो भगवान के कथा में आहे, तिहा कैसे पूरा बनी मिल जाही? हैं? सबको एक सिद्धांत में लेना चाहिए नहीं। गुरुजी मन सवाल हल करथे कि जबकि ऐसे इतना रुपया है, ऐसे कथे नहीं, मान लो, इसलिए ऐसे किही तहन बड़े से बड़े सवाल हल हो जाथे। बोलो राधा कृष्ण भगवान की जय। ठीक उसी तरह भगवान के कथा में विराजे, है ना? चलो ताली बजा के भजन कर लो। गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। ब्रह्मा की जय जय, विष्णु की जय जय। ब्रह्मा की जय जय, विष्णु की जय जय। उमापति शिव शंकर की जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। सज्जनों, कथा में आओ। एक आना पैसा ला धर के राजा घर ले गुरु महाराज अपन घर में गिस। वशिष्ठ महाराज जी के धर्म पत्नी आरती उतारिस अपन पति देव के, अउ आरती करके गुलाल लगा लिस, अउ पाँव परिस, अउ एती तेती ल देखे। काला देखे? ध्यान दो। काला देखथस वो? गुरुजी पूछत हे अपन घरवाली, काला देखथस गली तनी लग? चढ़ोतरी के सामान आवत होही कहिके देखथों डोकरा। राजा घर ते नौ-नौ दिन ले यज्ञ करे ल गे रहे, तब बड़े जान राजा हे अयोध्या के राजा, अड़बड़ अकन दान दक्षिणा करिस होही, ते ट्रैक्टर में जोरा के आत होही, नी ते ट्रक में, नी ते रथ में कहिके देखथों। त वो का कथे वशिष्ठ जी ह, नी आथे ट्रक ट्रैक्टर, त कामे ही वो मेटाडोर करे हे। हाँ, हाँ। दक्षिणा ल में धरे हों। कहाँ? एक आना दे रहा है, एक आना। ओला ये दे झोंक कहिके दे दिस। डोकरी माता अइसे झोंकिस, अइसे देखिस गा पैसा ला। ओतका बड़ अयोध्या के राजा महाराज आज, जोन राजा मन के घलो महाराजा हे, एक आना दे हे मोर डोकरा ला, नौ-नौ दिन जग करिस तेकर। ये पैसा उहिन मुबारक हो के बेला भर के फेंकिस गा डोकरी हा। वो पैसा बो के वशिष्ठ ऋषि के आश्रम ले अयोध्या में आके गिरिस, अउ जइसे भुइयां म गिरिस दाई ददा हो, उही करा पैसा जगाना लागे भाई, उही करा पैसा जगाना लागे रामा, ओ, उही करा पैसा, उही करा पैसा जगाना लागे, उही करा पैसा जगाना लागे। मनमोहन रामा हरि के भजन गुना गावो भाई। पैसा ह पिकी फूट गे। बड़ विचित्र बात हे, नी पतियाय के लइक गो। का? पैसा ह पिकी फूट गे, अउ पिकी फूट के अइसे जागे के शुरू। हाँ, अउ देखते देखत जागिस घलो थोरे जी, वो बाढ़त हे घलो। अउ देखते छे ओमे पान फूट गे, देखते देखत पान। जे देखे ते, ये काय जी? जे देखे ते जाके बोक खा जाय। एको घांव खाय हो का? बोक खाय हो? मौका परे नहीं। अच्छा, बोक खाबे त चुरचुर रथे, धुन मीठ रथे कि नुनचुर रथे का? कि करू रथे? बोक खाबे ते हा? नहीं खाय हो? एको घांव बोक नहीं खाय हो? बोक खाना कोई खई खजाना नहीं होय दाई ददा हो। हमर छत्तीसगढ़ के गोठ हे बोक खाना। उहीच ल हिंदी में का कथे? आश्चर्यचकित हो जाना कथे। उहीच ल अंग्रेजी में का कथे? वंडरफुल बात, वंडरफुल कथे। उहीच ल हमर छत्तीसगढ़ में बोक खाना कथे। हमन फलाना जगह गेन गा, ते देख के बोक खा गेन गा। उसने बात हो, कहीं खई खजाना नहीं होय, कहीं होटल में नहीं मिले ना, ऐसे पाउच में नहीं मिले, ऐसे चीरे वाला, ऐसे खावे ती, ऐसे करत रथे बबा, हमर गांव तनी में देखे हों। हाँ, ऐसे हलही, अउ जेकर नहीं तेकर कचरा बगरे हे। पूरा विश्व में इसनेच वाला कचरा देख ले, ऐसे करिन, ऐसे हलइन, कोन जनी वो भीतरी में का हे, तेला नहीं देखे। हाँ, मैं तो फैक्ट्री वाला कर जाहूँ अउ कहूँ, ऐसे ऐसे चीज मिला कि आदमी बिचक जाए के। कहूँ भाई, ओकर मोबाइल नंबर ले डारे हों, आजे कल में हम रिंग करे हों। अब वो ओला खाथे तब पेट भर खातिस तब तो गा, ओला लीले न कहीं, अच्छा अच्छा जगह देख देख के पच पच। यहाँ तक के आज मोर गाड़ी में देखे हों भाई, मैं ऐसे देखथों तो कपाट में पूरा थूक दे कोन हे हमर कार में। अब मैं ऐसे साफे में पोंछ पारे नहीं, नहीं मेटाथे। ओला काली वो छुरा में धोवाय लेगहूँ, तो वो रगड़ही तही थी। हाँ, नहीं कही गा कीर्तन वाला गुटखा खाथे का कहिके, ओकर गाड़ी में रचे हे कि, हैं? फदिता त मोर होही भाई, थुकइया दूसरा, मोर ना हो। बोल वृंदावन बिहारी लाल की। सज्जनों, कथा में आ। पैसा जागत जागत पान फूट गे, अउ उहाँ ले फूल फूल गे। ओ गांव में तहलका मच गे, राजा आगे, वशिष्ठ जी आगे। ये मन देखते छे, देखते देखत, देखते देखत ओमे फार लग गे, देखते देखत ओमे फार लग गे। फार गे। हाँ, का फरिस? सोन के मुकुट, सोन के मुकुट फरिस ओमे। वो पैसा फेंके रहिस ते जागिस, अउ वो पेड़ बनिस, रुख बनिस, झाड़ बनिस, अउ ओमे मुकुट फरिस सोन के। बोलो वृंदावन बिहारी लाल की। ओला राजा टोरवइस, पहरादार लगा दिस। वशिष्ठ जी कथे, अरे, जब इसमें सोना के मुकुट फर सकता है इस पेड़ में, तो इसके जड़ में कुछ होगा। चलो खोदाई करो। गांव भर के तियार दिन, जवनहा छोकरा मन, चलो कुदारी धर के आओ, 500 रुपया रोजी की। हाँ, तहन तो जेन हे ते निकल गे। 300 रुपया घर में देना है, 200 रुपया पीना है। हाँ, सब कुदारी धर के आय। काकरो कर झउहा नहीं रहे तो ना, राजा घर चल ना, उहाँ तो झउहा हे। 500 रुपया रोजी ले बर तोला का हे? ओ खनिन, ठनन के बाजिस नहीं, तहन समझ गे। अरे, दिल लगा खनो, दिल लगा, रापा म टारिन, ऐसे करके देख निकालिस तो देखथे त का? सोने सोने के रथ निकला ना लागे भैया। जय हो। सोने सोने के रथ निकला ना लागे भाई। कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना। सोने सोन के रथ निकलिस दाई ददा हो, निकालिन चिंगिर चांगर धर के अब्बड़ झन मिलके, अब उहाँ ले ओला पोंछिन, धुर्रा ल झर्रइन, धुर्रा झर्रात देरी रिहिस तहन से के वो रथ हा गन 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 उड़ा गे। ये, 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 कहते छे कोनो धरे नहीं सके। अंतरिक्ष में उड़ गे, गायब हो गे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। फेर खनवइस राजा, खनो, खनो, जतका पैसा लग जाए, खनो। ओ खनत हे, फेर ठनन ले बाजिस, दिल लगा खनो। फेर चतवार के निकालिन, फेर सोन के रथ, सोने सोन के रथ, सोन के, का के? सोन। 1 रुपया। का? 1 रुपया दान कर रहिस ते में देख। 1 आना भाई, 1 रुपया घलो नहीं। ता? एक कन्नी। ता? सोने सोन के रथ फेर निकलिस जे। पोंछिन तहन फेर उड़ा गे। अइसे करत, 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 करत दाई ददा हो, नौ ठन रथ उड़ा गे। राजा कथे, "ये दारी खने झन रहव, एकर पहिले ढलवान दे, बड़े बड़े लोहा बंधवाव, रथ उड़ा झन पाए, ओला छेंके।" पूरा ढलवा दी, बड़े बड़े लोहा लान के उहाँ खंभा गड़वा दी, रथ छेंकाय के। अब उहाँ ल खनवइस, 10वाँ नंबर के जब रथ निकलिस, अइसे धुर्रा ल झर्रई, अउ चमचमात रहय, लाइट मारत रहय, लक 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 करत रहय। त चिलमिल झकमिक झकमक चिकमिक रग बग जग। कइसे करत रहय? चिलमिल झकमिक झकमक चिकमिक रग बग जग। त जी, कइसे करत रहय? चिलमिल झकमिक झकमक चिकमिक रग बग जग। अइसे करत रहय। सब कोई देखते हैं, ये उड़ाने वाला है, ये उड़ाने वाला है, अइसे कहत रहय, धुर्रा झर्रइन। देखते तो भीतरी में बड़ा प्रेम से एक झन गुड्डू बइठे रहय, बाबू लइका। ओकर आभा चमकत रहय भइया, लाइट मारत रहय। गुरु महाराज कथे, राजा, एती आ, तोर मनोकामना पूरा होगे, तोर बाल बच्चा नइ हे, यज्ञ करके हे, आज ये यज्ञ नारायण तोला आशीर्वाद दे दिस, आज ले इही तोर बेटा हे, एला धर के टप ले पइस, ओ रथ ह नी उड़इस। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ, ओ रथ ह रहि गे दाई ददा हो। ओ लइका के नाम धरिस गुरु महाराज, ये 10वाँ नंबर के रथ में निकलिस हे, तेकर सेती ये राजकुमार के नाम दशरथ किहिस। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ? अउ उही रथ दसों दिशा में दौड़े। सोन्ने सोन के रथ हे, जोन हवा में उड़ जाय। बोलो वृंदावन बिहारी लाल की। ऐसे दशरथ का प्रादुर्भाव हुआ। सज्जनों, अब फटाका फूट गे राजा घर, बेटा आ गे। आनंद बधाई हो, आनंद बधाई, आनंद बधाई हो, आनंद बधाई जी, आनंद बधाई, पुत्र जनम आनंद बधाई, पुत्र जनम। प्रफुल्लित हृदय नगरवासिन के, प्रफुल्लित हृदय नगरवासिन के। बाजे बहुत गने नहीं जाई, पुत्र जनम आनंद बधाई। अरे आनंद बधाई हो, आनंद बधाई। आनंद बधाई के बाजा बाजत हे। हाँ, मैं अउ निवेदन करहूँ, मैं जिहाँ जाथों तिहाँ निवेदन करथों। हाँ, दोनों हाथ जोड़ के प्रार्थना करथों, बताथों, काकरो घर कहूँ बेटी आगे, दनादन फटाका फोरे कर। अब बेटा आगे, त एक घांव फटाका नहीं फोरबे तब चलही। काबर? बेटा हर साल देवारी में कई हजार के फटाका ल तोर फोर ली। बेटी के खुशी मना ले, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटा मन ला रापा धरा, खेत डहर भेजो। बोलो वृंदावन बिहारी लाल की। बेटी पढ़े लिखे रही, अच्छा वाला दमांद आही, नौकरिया, हाँ? लाल बत्ती गाड़ी, हई, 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 करत। वही हमर दमांद आत। हाँ? बेटी दू कुल ल तारथे, ससुरार ल घलो अउ मइके ल घलो। हाँ? बेटा एक एक कुल वाला हे। बेटी हा पिताजी के जाय के लिए स्वर्ग के दरवाजा खोल देथे। जे दिन कन्यादान करबे नी, ते दिन तोर बर निसेनी बन के तैयार हो जाही सरग ले। हाँ? ओकर जीव ला जाय में तकलीफ नहीं होय। कन्यादान महादान है। बोलो वृंदावन बिहारी लाल की। छोटे मोटे बात नहीं होय, बहुत बड़े बात है। अपन कलेजा के टुकड़ा ला एक अनजान आदमी ल धरा देना ना। अब बने बने होगे त तो ठीक है, नहीं त कतको झन बेटी माई मन कइसे दुख भोगत तेला वो मन जानही। पूछबे त कइसे बेटी, बने बने? का करबे भइया, आधा रात कुन आथे, कहीं कबे ते टंगिया ला देखाथे। मैं कइसे करके इहाँ खटत तेला मैं जानहूँ। सोज गोठ कभी नहीं जाने, लौठी बेड़गा मार के मारे सिहर गे। कहीं में राखे रबे पइसा ला, तरिया डबरी में गोठियात रही। कइसे ओकर आँखी बरी जथे बहिनी, मियार में कोचकेरा लगी जथे यार। मैं तो कमा कमा के मर गे हूँ, खाली पेट चरत हे। कहीं कबे मारे पीटे ल धरथे। दाई ददा के लाख राखे बर मैं इहाँ ढांठी डारे हूँ। हाँ, मरे निकलहूँ, फेर जियत नहीं निकलों। अइसे कई कई झन सजा भोगत। अब ये मन ल उस्मान छूटे, मंदू मन ल। हैं? नहीं, थोरको बात बनी लगना चाहिए नहीं। हैं? अब कतको झन माता राम मन ल नहीं, मजा हे, कइसे बताओं? ओकर पति देव कहूँ शराबी हे नहीं, तहन लानथे नीक नोहर साग, रांधिस, नशा के सुल में ये सूत गे। हैं? अपनेच झड़ाथे मजा से। अउ वो बिहना कुन कहाथे देन वो एको कनी नहीं बस। वो रात कुन शरीर काले हतऊ। अउ बेचारा एक ठन फर ला नहीं छीके। हैं? अइसे अइसे पाबे हमर गांव तनिक बात बतात भाई, अब इहाँ के निकाल। प्रेम से बोलो राजीव लोचन भगवान की। त जी, हाँ, ओकरे लाग लेकिन ई माता मन हा कतको झन तो नी सुधारत हे अपन आदमी ला। हैं? काबर खाय ल मिलत हे के? नित माता मन चाहे तो एक दिन में ये देश ला सुधार सकथे, एक दिन में अपन आदमी ला अपन कब्जा में कर सकथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हैं? हाथ जोड़ के तोर पाँव धर लिही, मोर मालिक, एला ते छोड़ दे, मोर राजा, अइसे कहि कहूँ आंसू बोहा दिही, अउ अइसे अचरा फैला दिही, त ते नी छोड़बे का? सात भांवर गिंजरे हस मिस्टर, मांग भरे हस, जोन भी मांग करही तेला मैं पूरा करहूं कहि के सील मोहर लगा हते, सेंदूर ला, है नी? हाँ, वही नोटरी, मांग भरना। वो जोन भी याचना करही, काबर अपन पूरा परिवार ला छोड़ के तोला तोर थोथना ल देख के आय हे। अब ओला ते प्रेम के बदला कहीं ठुकराव प्रस्तुत करे, त तोर कतेक कल्याण होही, हैं? आपस में प्रेम करना, पति पत्नी जीवन के दो पहिया हे। हाँ? गृहस्थ आश्रम के एक गाड़ी हे। भगवान राम घलो घर बसइस, भगवान शंकर घलो घर बसइस, भगवान विष्णु घलो घर बसइस, बड़े बड़े ऋषि मन घर बसइन। ये छोटे बात थोरे, गृहस्थ आश्रम बहुत बड़ा चीज है। बोलो वृंदावन बिहारी लाल की। लेकिन उस आश्रम को एक मंदिर बना लो तो आपके घर में पुत्र बन के राम आएगा, घनश्याम आएगा। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हैं? आपको दशरथ बनना पड़ेगा, माताओं को कौशल्या बनना पड़ेगा, तब तो राम जैसे पुत्र पाओगे। हैं? ये सब बात। अउ ते कठिन मंगात हस, त कइसे बनही भाई? बोलो सतगुरुदेव महाराज की। हाँ? सज्जनों, राजा घर के बात, ओह, धूम मच गे। मैं बतात रहेंव ना, बेटी अउ बेटा में बेटी ह बड़े हे, बेटा छोटे हे। कभी भी हो, बेटा आय तो उतना ही खुश हो जाओ जितना बेटी आय। फटाका फोड़ो तो दोनों के लिए एक समान। कई झन मन बेटी आय तो हम ससुर ऐसे कर, अउ दनादन कहीं तो काय आय ते फटाका नहीं देखत हस, गुड्डू हे, तभे एटम बम फटाका फूटत। अउ नोनी आय त ताजमहल सुरसुराय वाला, फट, सुरसुर, काय आइसे? नोनी हे। अच्छा, जबकि बेटी हे तो नाचना चाहिए। हाँ, धन्य हमर भाग, जोन आज हमर अंगना ला मोक्ष करे बर आगे। जेकर घर में बेटी हे, ओकर घर पवित्र हो जाथे, ओकर मड़वा गड़थे तहाँ। अउ जेकर घर में बेटा बेटा हे, वो पांच झन बेटा के बिहाव कर रही, ओकर घर पवित्र नहीं हो सके। शास्त्र के कहना हे, बोल वृंदावन बिहारी लाल की। बेटी के मड़वा गड़थे, तब घर अंगना मोक्ष होथे। ये सब बात, ओकर सेती बेटी हे बड़े अउ बेटा हे छोटे। बेटी बाप ला दानी बना देथे अउ बेटा बाप ला भिखारी बना देथे। बेटा वाला बहू मांगे ल जाबे, त मंगइया के हाथ खाल्हे रही, त मंगइया छोटे नहीं। बेटी देथे तेहा, ओकर हाथ ऊपर रही, कन्यादान करत हे, त वो देने वाला बड़े नहीं। उल्टा सेखी मारथे बरतिया मन। हाँ? बरात जा रही, माड़ी माड़ी करा चिरा, बहिने हे। माड़ी माड़ी करा, नवा पैंट ले पत्ती में लेके चिटा रहा। हाँ? हाँ? छोकराच मन नहीं, आज के जमाना में चिरहा ल फैशन हे कथे बाबा, चिरहा ल फैशन कथे। हाँ, जवान जवान लइका मन, यहाँ कर गोल गोल चिरा रहे, ये कर गोल, डेना कर, ये कर गोल। जानो मनो कहीं जंगल झाड़ी गे रहे त बामी कांटा धर लिस का यार, एक ले। हैं? एक झन ल मैं पूछेंव त वो का कथे, फैशन हे महाराज। मैं कहेंव, चिरहा हरे। माड़ी कर अच्छा चिराय नहीं, दू तीन जगह ले अइसे जींस हे, त समझ ले अच्छा मंडल आदमी हो। हाँ? बड़े बड़े पैसा वाला कार में से आत रही, ओहन निकलही त माड़ी चिराय। मैं देखेंव भाई, हाँ, वो फैशन समझथे चिरहा ला। कोन ए मन ल सिखोइस होही कथों, का बताओं, मोर भेंट नहीं होत हे गाँव कर सन। बोल वृंदावन बिहारी लाल की। तिहार बार देखो, पुत्री पवित्र किए कुल दो, दुनों कुल ल तारथे बेटी हे। सेखी मारे के अधिकार बेटी मई वाला ल हे, बरतिया ल सिर नीचा करके चलना चाहिए मेरे भाई। काबर ते कटोरा धर के मांगे ल गे हे, है नी? तोला सिर नीचे करके चलना चाहिए। भगवान राम दुल्हा बने रहिस, जनकपुरी गिस, कभू सिर ऊंचा के नी देखिस। रामायण होथे नी, देखिस गा? अरे, वो जनकपुरी के बड़े बड़े घराना के बहू बेटी मन अइसे फूल में फेंक फेंक के मारे। ये राजकुमार एक घांव तो देख देतिस, ये हमर तनी लिया, अब्बड़ सुंदर कथे, हावे कि कथे बहिनी, देखबे नहीं करे या। एक घांव तो देख देतिस, कहीं गली में रेंगत रहे तेला, सतखंडा महल ले खिड़की तनी अइसे फेंक के मारे। लेकिन भगवान राम मर्यादा पुरुषोत्तम हे, सीता जी के छोड़ कोई नारी ला नजर उठा के नहीं देखिस। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हैं? मने मन में आशीर्वाद दिस, तुमन हा द्वापर युग में गोपी बन के आहू, जतका फूल में मारत हो ते मन, अउ मैं कृष्ण बन के आहूं, तब तुंहर मजा ल बताहूं कि, हाँ? तब फेर तुंहर सन में रास लीला करहूं अउ नाचहूं, अउ तुम्हर जइसे इच्छा मनवांछित फल तुमन ल दूहूं। इस बोलो राधा कृष्ण भगवान की। वही राम, वही श्याम। सज्जनों, सेखी मारे के अधिकार बेटी मई वाला ल हे। आज ले बरतिया ही ते मन ल कहू तुमन, ए, बराती हो ना, सिर नीचे करके चलो। हाँ? मंगने आए हो तुम, तुम्हारे पास हम कलेजे का टुकड़ा अपने बेटी को दे रहे हैं और एक ट्रैक्टर सामान दे रहे हैं, हैं? पलंग, कुर्सी, हैं? कंघी, दर्पण, स्नो पाउडर, सरी चीज, कुकर, एक दार रांधे के कुकर गा, हैं? सब ल जोरथे। कुकर ल घलू जोरथे जी। ते रायपुर दहन, बिलासपुर दहन जा, हाँ, ये डागे, माई डागे, अइसे कहत रथे ता, मेरे डार्लिंग, अउ ओला पोटारत रथे। ओतकी मया को काकरो सन करती ता ना। मइनसे हे, अउ मइनसे ल मया करे छोड़ के कुकुर ले मया करा। बड़ा विचित्र जमाना हे गा, मैं देखे तेला बतात भाई, अउ तुमन देखे हो, हाँ? तो सेखी मारे के अधिकार बेटी मई वाला ल हे, उनसे कहना सिर नीचे करके चलो, क्योंकि हम लोग दान कर रहे हैं, दे रहे हैं, इसलिए आपसे बड़े हैं। हाँ, आजकल का करबे, उल्टा जमाना हे। दाई मई मन कहत रही, बहिनी, बरतिया मन कहीं करही ते सब ल सहि लूं। हाँ, अइसे खात खात पतरी म चोदही, तब ले सहि लुहू। कोनो गारी देथे, सुन लुहू। या बेटी के बोझा होथे बहिनी, कहीच मत कहो, सहि जाव, कहीच मत कहा, बेटी के बोझा होथे, अइसे कहत रथे। अब ये मन सत्ती जात रथे। नहीं, उसने कही, नहीं तो इसने जब सियान मन जाके कहय, "ए, बरतिया हो, सिर नीचे करके चलो," बरात जाय ल छोड़ दिही, आदमी कम हो जाही, बरात जाबे गा, नहीं जान, अइसे खेल डाल दिही। हैं? बस किराया करे ल नहीं लागी। हैं? आदमी बउरात हे तेकर सेती अइसे कोचकी होके जाथे बरात, डट्टा खुच्चा। असाढ़ सावन में पानी गिरथे, इसने रात कुन कहूं तरिया डबरी भरे हे, तरिया डबरी भरे हे, अउ बखरी तनी कहूं निकलबे ना त बेंगवा मन के छड़ीदार चिल्लाथे। उंकरो बिहाव होथे असाढ़ सावन में बेंगवा मन के, मेचका मन के। ओकर छड़ीदार काय कहत रही जानता? "चल बरात, चल बरात, चल बरात।" त वहां करक मन कही, "कोन कोन जही, कोन कोन जही?" त वो पार के मन कही, "ते में, ते में।" त यहां करक मन कही, "का में जाबो, का में जाबो?" त ये तनिक मन कही, "टेम्पो, टेम्पो।" त आधा झन वहां के रही ते मन कही, "नी समान, नी समान, नी समान।" तो पथरा चिपक के भिंदोल बेंगवा यहां मोट मोट पचरी करा के मन ह निकल के ओ मन मेटाडोर, मेटाडोर, अइसे कहि के, तब ओमे कइसे नहीं समाबे, बड़े मेटाडोर में। बोल वृंदावन बिहारी लाल की। अच्छा, अच्छा। अइसे सब आज के युग के चाला हे मोर भइया। हाँ, तो महाराज अज के घर में कथा में आओ, बेटा होइस जी, नामकरण होइस, नाम हे ओकर दशरथ। बोलो वृंदावन बिहारी लाल की। सब राजा मन ला, सब झन ला निमंत्रण दीस। बड़ा सुंदर पलना बना हे, चांदी की डोरी लगे हे अउ सोने के पलना बने हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। अउ झूला झूलत हे, आप सब ताली बजा के हाँ, आनंद ले लो। झूलो ललना झूला, झूलो ललना। जय हो। झूलो ललना झूला, झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना, झूला झूलो ललना। हो, चांदी की डोरी। अरे झूलो ललना, झूला झूलो ललना। श्री ठाकेश अउ नोइका वीरू, उनके तरफ से सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो। श्री संत बरिहा जुनवानी वाले की तरफ से 101 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख की दरिया बहे, भंडार भरपूर रहे, गौ माता कृपा बने रहे। अउ गुलशन, खुशी, यामिनी, लक्ष्मी अउ तनु के तरफ से 40 रुपया द्रव्य भेंट। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, सुख की दरिया बहे, भंडार भरपूर रहे, गौ माता कृपा बने रहे। श्री ललित कुमार पांडे, गीतेश कुमार पांडे, श्रीमती अमरोतिन बाई पांडे, ग्राम भालूकोना, छत्तीसगढ़ के, 50 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, बाल गोपाल सुखी रहे, भंडार भरपूर रहे। प्रेम से बोलो राधा कृष्ण भगवान की। इस तरह से, इस तरह से राजकुमार का, अरे जन्म वहाँ हो जाते हैं। भगवान राम के वही पाप हुए, भगवान राम के पिता हुए। अरे उनका जन्म ऐसा है कि अरे मन मूरख लगा ले लगा। गुरुदेव, टाइम के का हो? हाँ, क्योंकि हम लोग डेली से उसनिंदा रहने वाले में से हैं। दिन और रात दोनों टाइम प्रोग्राम चलता है। आज दिन भर हरदी में हुआ है, है ना? और कभी 12 बज के 13-14 मिनट हो गए, है नहीं? 14। ऐसे भाई। अउ कथा ल ना, ओहो, अउ सुनतेन, ऐसे लालसा जागृत रहे, बंद होना चाहिए। तो कभी भी आयोजन में से दौड़ के आवे, बस कटात ले कहूँ के नहीं, कीर्तन सुने ल नहीं जात गा, वो ये हमारी थी वाला, मैं नहीं जाऊँ दादा, बड़ बेले। हाँ, का आगू में बैठ जा रहे जी, उठ के जात नहीं बने। मैं कैसे मुश्किल से वहाँ रहे होते, वो तो कहीं कहीं कहते रहे भैया, ऐसे कई कई झन गोठियाथे। हाँ? अब मैं चल देते हूँ घलो, लेकिन वो तो कही देती गा रटारट कहने वाला आदमी हुआ। अब मजबूरन मोला बैठना पड़ी भाई। ऐसे नहीं हो जाती। तेकर सेती मैं बार बार टच करत रहता हूँ। अउ मंडली आ हे ना, पेटी ढोलक मन माढ़े हे। अब वो मन का, "ए, बड़ बेल गोठियाथे यार, कतका बेर हमर पारी लगी, सरी गच हो दे, बाजत छ जुड़ा दे, कतका बेर बजाओ।" हाँ, ऐसे घलो होथे। लेकिन का है, एक बूंद मिल जाए गंगा से, तो ओतका म कल्याण हो जाथे। एक पसर पी देबे, वहू कल्याण एक बात है, है? पेट भर और से सांस मार के पीबे, तभो उच्च फल है। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान के कथा तो अथाह समुद्र के समान है, ये स्टेशन है। हाँ, उही राजकुमार देखो, जैसे पैदा लीस, ओ तनी चंदखुरी में राजा भानुमंत के घर नोनी पैदा लीस। नोनी आगे उकर घर। दुनों राजा मन के बड़ा सुंदर, बड़ा सुंदर बने दाई ददा, दोस्ती रहा। दुनों राजा फैसला करिन, पहली जमाना के ऐसे फैसला, माता पिता जोन ला धरा दे, तेकर सन बिहाव होना पड़े। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हैं? वैसने राजा अज अउ भानुमंत राजा के दुनों के प्रस्ताव बन गे। ओकर बेटी होय रहय, ओकर बेटी के नाव कौशल्या। प्रेम से बोलो कौशल्या मैया की। हाँ। फटाक से राजा मन देरी नहीं करे, आठे पाठे राजा बड़ बढ़िस लइका राजकुमार हा, कहाँ गली में निकलिस राजा दशरथ। आह, राजकुमार, ओकर सुंदरता ल कोन कवि वर्णन करे? बोलो वृंदावन बिहारी लाल की। दशरथ दसों इंद्री ला वो अपन कंट्रोल में रखे। हाँ, जब रेंगे, देखइया देखते रहि जाए। ओ हो, ओ हो, रथ ले पैदा होय रहे ना, सोन के रथ। तेकर सेती ओकर चेहरा दमकत रहय, चमचमात रहय, अब्बड़ सुंदर। त वो कहीं थोरे लगाय जी। आजकल आदमी मन सुंदर होय बर दुनिया भर के काय काय चुपरत रथे। हाँ, भगवान अतका पन बनाए हे, त ओला ते अउ काबर बिगाड़त हे? ते जइसने के लइक हे, ततका पन वो पेंटिंग कर दे। नहीं, ओला उपरहा। हाँ, हमर गांव में त एक झन वहाँ, ये हम मुंह में लगा रहा। त ओंठ में गा। मैं देखेंव के कते कर भर भर गिर गे वो थोथना भार। लोढ़ा में कुछ रहा गे, कहीं लहू निकला तोर मुंह में। त वो का कथे, ते का जानबे महाराज, ये तो ओंठ पालिश हे, लहू थोरे, ओंठ पालिश की। अउ लान के देखइस गा, अइसे करिस, अइसे निकलिस। मैं देखेंव, ये कइसे करबे? ये लत लगा था दादा। मनियारी दुकान में मिलथे, हमर गांव तनिक मन लेथे भाई, अब एतिक मन काय ते कइसे जानबो? बोल वृंदावन बिहारी लाल की। पैसा खर्चा ही नहीं, ओकर बदला कहूँ चना बूट लेते लोग ले खाती, हैं? बिस्कुट ले लेते, डबल रोटी ले लेते, चाह म बोर बोर के खाती, हैं? नहीं, एमे ऐसे लगा। कतको कमा पुर नहीं आथे, एकरे मन का मारे। हाँ, बेफजूल खर्चा ही नहीं जी। बोल वृंदावन बिहारी लाल की। बेफजूल खर्चा। ऐसे फैशन निकल गए हे। मैं रायपुर के बात हे, चुंदी ल कटवा डारे रहय गा एक झन, चूरी चाकी नहीं पहिने रहय कहीं, ओ दबा के फुल पैंट अइसे लगाय रहय, ट्राउजर। अब मैं गेंव, अइसे गुत्त जी, अइसे कहत ओकर खांद ला धर के, तब वो कहत, "क्या है महाराज?" अइसे कि किहिस नहीं, ये बाबा रे क्यों? हाँ, मैं छोकरा पिला हे कि कहत रहे हो, ये माईलोगन हे दादा। ले बड़ा बुची, मैं चोवा चंदन वाला नहीं होतेंव तब का रहिस, सैंडल ल निकालतिस नी। अइसे देखिस, "क्या है महाराज?" कि मैं कहेंव, "बनिस।" अइसे जमाना हे, बड़ा विचित्र। हाँ, नहीं पहचान सकते पहनाव ओढ़ाव से, ये स्त्री है या पुरुष है कि। अइसे टेलीविजन ला देख देख के का छोटे ला कबे, का बड़े ला कबे, सारी फैशन में दुनिया बदल गय हो रे, पूरा फैशन में। हाँ, सब चीज में फैशन। हाँ, अइसे राम नाम गमछा, ये दे, ओला फैशन बना डारिन आदमी। वहू ले लेथे, वहू बर होथे, वहू ले लेथे, वहू बर होथे, प्योर फैशन। हाँ, ये में लगाय चंदन, ये फैशन नहीं हो, ये काय गुरुजी हमला दे हे। ये पार के राम हे, ये पार के लक्ष्मण हे, बीच में लाल हे ते सीता हे, अउ ये फोटका हे ते हनुमान हे। सइघो मंदिर हे। हाँ, कल धर के चलत हस, हनुमान जी बइठे हे, अउ गलत कदम रखे तो हनुमान के गदा परही तो ददा नहीं देखे तल देख डाल। बोल वृंदावन बिहारी लाल की। हैं? चंदन लगाना चाहिए। हर हिंदू के कर्तव्य है कि चंदन लगाए। मस्तिष्क ब्राह्मण है सबका, ये मुंडी ब्राह्मण है, ये भुजा सबका क्षत्रिय है, पेट सबका वैश्य है, और ये पैर सबका शूद्र है। चार वर्ण है शरीर में, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र। चंदन लगा, कथे नहीं, काकर हे इंदी बिंदी, काकर हे आड़े, अउ काकर हे चिरे फाड़े, अउ काकर हे ठाड़े, लखन सिया रामचंद्र की। हैं? तो देवी माता के इंदी बिंदी, देवी भगत मन लाल के टीका लगाथे, माता जी के उपासना वाला मन। तो देवी माता के इंदी बिंदी अउ भोलेनाथ के आड़े, अउ ये में लगाय हों रामचंद्र के चिरे फाड़े अउ कबीरदास के ठाड़े, लखन सिया रामचंद्र की। कबीरहा मन ठाड़ लगाथे अपन नाक करा लेके, अइसे सोझे के ठन। हाँ? चंदन से पहचान हो जही कि ये कौन से कौम का है कहिके। हम वैष्णव धर्म के ये प्रतीक है, ये चंदन वैष्णव चंदन है, रामानंदी कहते हैं। बोलो वृंदावन बिहारी लाल की। ऐसी बात। तो हर आदमी चंदन लगाओ, चंदन दगा न देगी, वो भगवान दगा ना देगा। प्रेम से बोलो राजीव लोचन भगवान की। अब देखो, अच्छा इनाम। श्रीमती भागोबाई ठाकुर, मितानिन बिमला ठाकुर, श्रीमती बिमला ठाकुर, श्रीमती अनसुईया ठाकुर, उनके तरफ से 50 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख के दरिया बहे, भंडार भरपूर रहे। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की। अब देखो, राजकुमार दशरथ अउ कौशल्या दोनों के शादी के प्रस्ताव चल गे। देख ददा, लइका मन ला पता नहीं है, न ओला पता है, न एला पता है। महाराज अज अउ भानुमंत राजा दोनों हाथ मिलाइन। कस यार, ये दोस्ती रिश्ता में बदल जाए तो? चल अभी फलदान करते हैं। किस राजा मन के विचित्र बात है। उद्दे दिन तिथि धरा के तैयार अउ ठास दिन बरात। बोलो राजीव लोचन भगवान की। नेवता पा के दर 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 सब गिन जी। राजा घर के, बड़े घर के नेवता म कोन नी जही। राजा सब जन ल कपड़ा दिस, हाँ, ददा मन ल धोती, दाई मन ल लुगरा, नोनी मन ल सलवार सूट, टू पीस, अउ जवनहा गुड्डू मन ल ट्राउजर, जींस, हैं? अउ छोटे छोटे लइका मन ला बाबा सूट। बोलो वृंदावन बिहारी लाल की। सब कोई लुगरा कपड़ा पाके बड़ा प्रेम से बिहा नाचत हे। तेल चढ़िस, ओहो, नेंगहा होइस, हरदी लगिस, तहन तो मन नाचत हे जी। अरे राम धारे लक्ष्मी लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर संगी निकल गे हनुमान हो। अइसे चलिस मैन। अउ जिकर घर मैन होथे, तिहां एक जरकिन राखे रथे। लेकिन राजा घर वो नी रिहिस। हैं? हमर गांव में एक ठन घटना होइस गा, मैं बतात हूं भाई। एक झन सगा आ रिहिस, नानचुन लइका ल धर के, अपन घर वाला सन फोहा भर लइका ल धर के बिहाव नाचे ल आए रहय वो। ओ कोन गांव के जानथस? गरगट्टी परसुली के। अतकी बड़ लइका ल धर के आए रहय। एद में लइका बनात हों, देखो हल्ला मत करो, ताली बजाओ। एक, दो, तिरी, 50, दो, मिरी। एला जिया दिया जाए का? कोनो राखे बर तैयार हो? हैं? अब कहूँ नहीं राखे देता, हम कहूँ घर ले गेन, तहन हमर घर के मन भड़क जाए। काकर लइका लाना था, अउ लइकोरी घलो आथे का कहिके? बोल वृंदावन बिहारी लाल की। तेकर ले हम सहीच के नहीं बनान भैया, अपन ठगे ठियाल के बना देथे। हाँ, अब भले भैया बाल बच्चा पोसई हे। हाँ? ए अतकी बड़ के लइका रहय। ए गोड़ ए, ए हाथ ए, अउ ए मुड़ ए। सेंकबे चुपरबे तहन नी सोझे, है नी? हाँ? हाँ? अउ हाथ घलो सोझे आली गा। छोटे से लइका रहय दाई ददा, हाँ, तेला धर के आए रहय लइकोरी, अपन घर वाला ला लइका ला पवा दिस, अउ अपन मड़वा नाचत रहय। त एक झन उही करा टेंगना बासा के अउ छोकरा आए रहय। बिहाव में नाचत रहय, त ओकरे संग गीत गा गा के नाचत रहय। कइसे कहत रहय? हाँ? करे मुखारी फेंके ले झील में, तोर कुरता ला दे दे तेरा जरा कामनील में, अइसे कहत रहय। हाँ? एक घांव सुनिस, दू घांव सुनिस, लइका ल मढ़ा दिस, अउ गिस गिस अउ ओकर घर वाला तीन चार रहपट दिस गा अपन मई लोगन ला। बिहना हमन गेन बइठका में, महूं गेंव। अउ कथों, "काबर मार दे हो बे जी सगा, चार समाज के बीच में तोरेच घरवाली हे तब ले।" त वो काय कथे, "देख न महाराज, एक लइका के महतारी होगे, एक दिन मोर कुर्ता में नील नी रचाय। अउ वो टेंगना बासा कहा हे, ते छोकरा ल काय कहाथे, तोर कुरता ला दे दे तेरा जरा कामनील में," अइसे कहि का, हैं? त मैं देखत रहूं, मैं केहेंव बने करे मारे, बने सोटी मारे रहते, थपड़ा मारे ते कर ले, बने सिर पाकनी अइसे भिड़ा रहते, अउ फिर इल्जाम रहते कि बोल वृंदावन बिहारी लाल की। गीत अइसे गाओ, जेमे कोई ल रिस मत लागे, है ना? गीत हो तो बढ़िया सुंदर खुशी का हो, कोनो ल मिर्ची मत लगे, कोनो ल रंज मत लगे, हैं? मंगल गीत, राजकुमार दशरथ के मंगल परिणय में गइन जी। सबेरे कुन होइस, स्नान ध्यान करइन, मउर बांधिस। राजकुमार दशरथ के मउर माथा म बंधाय रहय। आजकल के दूल्हा मन के मउर कामे बंधाथे, कनपट में बंधाथे त नहीं बंधा? कोनो कर गहना बने हे का? हैं? हाथ में कनकन, बाबू कनपट में मउर, अइसे कई गाना बने हे? गाना हम सुने हन, हाथ में कनकन, बाबू माथे में मउर, अइसे गाना हे। लेकिन आज के दूल्हा मन अपन माथा में मउर ल बांधथे का? जादा पढ़ डारे हे। तब तो मउर बांधे के तमीज नहीं हे, नहीं। अइसे पगड़ी असन बांध दिन, एक ठन काड़ी ल कोचके हे, टीप में चिकमिकी लगे हे, अतका बड़ राखी असन ह कनपट में हावे। ले त कइसे मउर सौंपही ले त, अइसे? हैं? मउर सौंपही त कनपट में बांधे हे, माथा में रतिस तब अइसे सौंपतिन। राजकुमार दशरथ माथा म मउर बांधे अउ निकलिस। माथा म मउर बांधे से का होथे फायदा बताओं? अइसे ये तोपाय रथे मुहूं ह, अउ पानी पिए बर अइसे टार के पीबे नी, कोई देखही ते कही, "अई हल्की उमर के हा।" हमन देखे त बहिनी पानी पियत रही, ततकी बेर छोकरा ला भुरवा भुरवा मेछा के रेख फूटत हे। हाँ? लइकू सहज हे, अइसे कहि कथे। अउ ते डगडग ले टोपी वाला लगा गे हा, एक अद्धी लगाय हा, बोरिंग कर मंजन लगात हा। देखी, छोकरा ल देखे हो? हाँ, कइसे? दूजहा ए तइसे लागथे बहिनी। त अब्बड़ उम्मर कस लागिस या। त तो घाम में सरी तोर मुंह ह लागे। हैं? मउर ला अइसे बांधते थोर बहुत छइहां परती। गाना बने नहीं गा सिनेमा में, हैं? चेहरा छुपा के रखना, मैंने तुझे वो गोरी काहे के तेरे सजना, चेहरा छुपा के रखना, चेहरा सजा के रखना। चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना। अउ दूल्हा बन के जब निकलबे, सही मउर बंधा हे, त का कहना हे भइया, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना। गांव में पहुंच गे, दनादन फटाका फूट गे, राजा घर ले परघा के लेगे बर सब झन आगे बाजा गाजा के साथ भइया। अउ जइसे उहां पहुंचिन, पंडित जी महाराज आके मंत्र पढ़े लग गे, गांठ जोर के बइठार दिन राजकुमार दशरथ ला अउ कौशल्या ला, दुनों ला, अउ मंगल परिणय होय लग गे। राजा भानुमंत चरण पखार के चरणामृत लीस, पीला चावल लेके टिकान करे लग गे। बोलो राधा कृष्ण भगवान की, पतेरा पाली पावन धाम की। आज पुण्य पुण्यवास के दिन हे अउ राजकुमार दशरथ के मंगल परिणय होत हे। हाँ, आप सबला निमंत्रण दे जात हे, दूबी जौ चौंठ टिकला, हे ना? अब इहां पीला चावल के व्यवस्था हे गा? नहीं हे। गुलाल तो होही, हे ना? गुलाल हवे, अउ ये दे भगवान हवे। मैं एला कुर्सी में सजाथों, लेकिन अभी लपेटिच के राख देंव, जाड़ घरी कहिके, जाड़ घरी कहिके। स्थिति के आधार पे इसको खोला जाता है। हाँ, अभी टाइम नहीं है, जल्दी जल्दी देना है प्रोग्राम, त एला कतेक ल सजात रबे। ए दे बइठे हे दूल्हा दुल्ही, भगवान के रूप में विराजित हे। एकर दर्शन लाभ लेकर के आप अपन स्थान में पहुंच जाओ। प्रेम से बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। भगवान के दरबार में लइका सियान, चाहे महिला हो या पुरुष हो, बालक हो या बूढ़ा हो, सबका हार्दिक अभिनंदन है, स्वागत है। हाँ, श्री धनमत का बसंत राम जी, उषा अउ पिंकी, हरीश, खुर्दा, टीपू, टीपू तो लिखा है ना? हाँ। उनके तरफ से ये द्रव्य दान समर्पित। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, घर में सुख की दरिया बहे, गौ माता कृपा बने रहे। बोलो राजीव लोचन भगवान की जय। आइए, आप सबका हार्दिक अभिनंदन है। आप लोग भी आ सकते हैं भगवान का। एक प्लेट में गुलाल तो होही, है ना? ये भगवान ला गुलाल लगा के अपन स्थान में बइठा। देखा, पुन्नी के दिन हे अउ मंगल परिणय कथा के माध्यम से भगवान राम के दाई अउ ददा के शादी होत। कतक सुंदर बात हे। अब ये पावन धरा आदर्श गांव पतेरा पाली पावन धरा में। तो जस लूटना जरूरी है। कोई जरूरी नहीं है पैसा लेके आना, जिसके पास पैसा जेब में है वो जरूर देना चाहिए। अरे धर्म काम में खर्चा करने से क्या कंजूसी? और जिसके पास नहीं है, कोई जरूरी नहीं है भगवान को कोई क्या दे सकता है, सारा संपत्ति तो परमात्मा का है। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हमर गुरुजी श्री पूरन ठाकुर जी के तरफ से टिकावन द्रव्य भेंट समर्पित होइस हे, भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, भंडार भरपूर रहे, घर में सुख की दरिया बहे। का नाम बाबा? अवध राम भैया के तरफ से द्रव्य दान समर्पित होइस हे, भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख की दरिया बहे। का नाम भैया? करण ठाकुर जी के तरफ से द्रव्य भेंट, भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख की दरिया बहे। आपके शुभ नाम? सोहन लाल जी के तरफ से द्रव्य दान भेंट होथे, भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो। का नाम बाबा? मुंशी लाल जी के तरफ से द्रव्य भेंट। बोलो उनकी जीवन भक्ति की जय, कुटुंब परिवार की जय। का नाम? ललित कुमार पांडे जी के तरफ से द्रव्य भेंट होथे, भगवान बढ़ती करे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय, कुटुंब परिवार की जय। का नाम मैया? बिसाइन बाई के तरफ से द्रव्य भेंट, भगवान बढ़ती करे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय। का नाम भैया? रुपेश के तरफ से द्रव्य दान समर्पित होइस हे, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। अपन नाम बता जा। श्रवण ठाकुर जी के तरफ से द्रव्य भेंट, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। का नाम गुड़िया? मीनाक्षी कुमारी के तरफ से द्रव्य भेंट, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। का नाम? विनय, विनय के तरफ से द्रव्य भेंट, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। का नाम भैया? राम सिंह बंजारे जी के तरफ से द्रव्य भेंट, बोलो उनकी जीवन भक्ति की जय, कुटुंब परिवार की जय। का नाम? बालाराम के तरफ से द्रव्य भेंट, बोलो उनकी जीवन भक्ति की जय, कुटुंब परिवार की जय। हाँ, आप सबला निमंत्रण हवे। हाँ, मैं पैसा के लालच में नहीं कहत हूँ। हाँ, पुण्य लाभ के बारे में कहत हूँ। जिसके पास द्रव्य नहीं है, वो खाली हाथ ही आ सकते हैं। ये महत्व का चीज है, पुण्य का दिन है। का नाम दीदी? हैं? सुनीता बंजारे के तरफ से द्रव्य दान समर्पित, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। का नाम? हाँ, गुप्तदान। हाँ, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। का नाम? पार्वती ठाकुर। पार्वती ठाकुर के तरफ से द्रव्य भेंट, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। मैं अब सबके नाम नहीं लेत हों ना, परमात्मा जानत हे आप सबके नाम, हाँ? यही धरम ले धरम हे ना, आवो आवो दाई, तेरा धरम नहीं तो पावे हो। हमर माता बहिन मन के तरफ से द्रव्य दान समर्पित होथे, भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो। का नाम प्रिया? का नाम? हाँ, मैया मन के तरफ से द्रव्य भेंट समर्पित, बोलो उनकी जीवन भक्ति की जय, कुटुंब परिवार की जय। का नाम? हैं? दिनेश के तरफ से द्रव्य भेंट, बोलो उनकी जीवन भक्ति की। पैया पखरत बहिया डोले हो। का नाम? बेदराम ठाकुर जी के तरफ से द्रव्य भेंट, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। का नाम? श्रीमान टुमन लाल जी चक्रधारी जी, उनके तरफ से द्रव्य भेंट, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। आपके शुभ नाम? दिनेश। श्री दिनेश जी के तरफ से द्रव्य दान समर्पित, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। हाँ? हलारा हलारा मड़वा डोले हो, आवो आवो दाई खररा खलाला दाई पारे हो। अइसे गाना गइन, कोन मन गइन? अइसे धुके बर बइठे रहिन ती मन। दुल्हिन कर बइठे रथे अइसे धुके बर। आजकल के मन ला बिंजना धरा देबे ते दुल्हिन ला नी धुके, अपन ला धुकत रथे। हाँ? दुल्हिन के देख रेख बर बइठे हे, अब ओती बरतिया सन अपन गोठियात रथे, तो नंबर देबे, हैं गा? हाँ। तोर बिहाव नी होय ना, मोरो नी होय, अइसे कहत रथे। हमर गांव तेन देखे तेला बतात हंव। का नाम? चिल्हर हे। कतका? 10 रुपया के दू ठन धूत नी बन जाही? सौवा हे। ए दे, ए तन यहाँ जान। ले ले। का नाम? बैसाखी मित्र के तरफ से द्रव्य दान समर्पित। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख के दरिया बहे, भंडार भरपूर रहे, गौ माता कृपा बने रहे। का नाम दाई? नावा बाई। नावा बाई के तरफ से द्रव्य दान समर्पित। बोल उनकी जीवन भक्ति की जय। का नाम बाबा? सोन सिंह पतेरा पाली। सोन सिंह। सोन सिंह पतेरा पाली वाले के तरफ से द्रव्य भेंट टिकावन समर्पित। बोल उनकी जीवन भक्ति की जय। मंगल गीत चलत हे। का नाम भैया? धनराज। धनराज के तरफ से द्रव्य दान समर्पित। बोल उनकी जीवन भक्ति की जय। का नाम दाई? कुंती बाई दाई के तरफ से द्रव्य भेंट। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, सुख के दरिया बहे। बोलो राजीव लोचन भगवान की। का नाम भैया? टीकम सिंह जी के तरफ से द्रव्य भेंट। भगवान बढ़ती करे, मनोरथ पूर्ण हो, सुख के दरिया बहे। मोर छोटे भाई के नाम घलो टीकम हे गा, वहू हरि कीर्तन करथे। यूट्यूब में ओकरो निकलथे, हमर मन के निकलथे तइसने। टीकम नाम हे मोरो छोटे भाई के नाम। हाँ, वहू कीर्तनकार हे। अब वो तो सीखे पढ़े, माढ़े ना आगू। बोल वृंदावन बिहारी लाल की। भगवान के कथा सामने में प्रस्तुत हे, कहात हों गा। रामायण कथा चलत नहीं भाई, सामने में। बोलो राजीव लोचन भगवान की। जपो हरि नाम के माला रे बंदे, जपो प्रभु नाम की माला। हरि बोल। सब कोई गाओ, सब कोई ला भजन करना है। राम कहो, राम कहो, राम कहो ना, आए मेरे मनवा सीता राम कहो ना। राम कहो, राम कहो, राम कहो ना, आए मेरे मनवा सीता राम कहो ना। ए मेरे मनवा सीताराम कहो ना, हाय मेरे मनवा रे सीताराम कहो ना। ए मेरे मनवा सीताराम कहो ना। एको झन नइ कहे का? हमीच मन गात नहीं, सब झन ला भजन करना हे। हाँ? सब कोई गाना चाहिए भजन, अपन अपन लिए होथे, जे गाही तेकर फल ओला मिलही। बोलो राजीव लोचन भगवान की। मैं भात खाहूं त तुंहर भूख भाग जाही का? अपन भूख भगाए बर स्वयं ल भोजन करे ला लागही, उसने भजन हरे। भोजन ये शरीर के खुराक हे, तन के खुराक हे, दाई ददा हो। अउ भजन हा भीतरी में जीव आत्मा हे, तेकर खुराक। अपन अपन जीव आत्मा ला अवश्य रूप से खुराक देना चाहिए। हाँ, इसलिए भजन जरूरी हे। सब कोई गाना हे, सब कोई गाओ। कान्हा my dear Mastana, my God, दीवानों का दीवाना। अंग्रेजी भजन हे ना, आजकल के लइका मन। कान्हा my dear मस्ताना, ओ कान्हा my dear Mastana, my God, दीवानों का दीवाना। आज धन मैं धन विविध नियति यद्यपि सब विधि, निज जन जानि राम मोहि, ए संत समागम दीन्हि। राम अमित गुण सागर थाह कि पावहु मो को, संतन सन जस किछु सुनेहु अउ तुम्हें सुनावहु तो। लखन सिया रामचंद्र की। मोर मुखारबिंद ले जोन हल्का फुल्का बात निकल गिस होही दाई ददा हो, ओला आप मन सुपा भगत बन के, हाँ, निमार दुहू, हल्का बात ला फुन के फेंक दुहू, पोट्ठो बात होही तेला रखना, गठिया के जीवन में काम आही। बोलो राजीव लोचन भगवान की। हाँ, असली बात वो संत गुरु के संदेश समझना, हल्का बात ए लइका के अबोध के समझना और इसे छोड़ देना। बोलो वृंदावन बिहारी लाल की। और कभी भी आपके यहाँ से फोन आही, जरूर आपके दर्शन बर आबो। ये पहली पहली आज परिचय होगे हमर श्री, नाव ला सुरता भुला गे, परम आदरणीय जी, हाँ, टुमन लाल जी के द्वारा आज आप सबके भेंट होइस। ओकर मोबाइल के जब किर्र किर्र चलिस नहीं, मैं उठा, अरे पतेरा पाली से उठाना पड़ेगा क्या? अउ आगे तो आप सबके दर्शन होगे। अउ ये प्रेम ला सदा बनाए रखहू दाई ददा हो। अउ मैं तो खुश हो गया हूँ, नहीं तो अतका रात के ओंघारी शुरू हो जाथे। लेकिन ये धार्मिक गांव हे, आदर्श गांव हे, भगवान के भक्तिमय गांव हे। आप सब जागृत हो अउ धन्य हे प्रमुख सियान मन ला, जोन ऐसे संस्कार बना के रखे हैं, वर्चस्व बन करके हे। आज ये मंच कितना सुंदर सजा है, हाँ? शांतिपूर्ण है। भगवान के कथा में सब मगन हैं, बच्चे बच्चे से लेकर के बूढ़ा। हाँ? ऐसे बहुत कम गांव देखने को मिलता है। ऐसे गांव को आदर्श गांव कहा जाता है। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, यहाँ के माटी महतारी को शत शत नमन, आप सबको शत शत नमन। और वाणी यहीं पे विराम हो रहा है। हाँ, हमारे विदाई के लिए हम निवेदन करते हैं, क्योंकि हमको रोज जागना है और आगामी कार्यक्रम फिर देना है काली। अरे एको कनी सुतबो तभे तो, हैं? एक तो पातर सीतर आदमी, अब फट ले कहूँ बीमार पड़ गए तो गए। अब बड़ा कन प्रोग्राम झोंकाएगा, समय में बंधे हुए हैं। हाँ, अभिलाषा पूर्ण होगा और बुलाइए, कोई जरूरी आजे थोरे भाई। हाँ, होता रहे धर्म कार्य। कई ठन तिहार आथे, तेमे बला ले। काकरो घर लोग लइका आगे नवा मइनसे, त उही में बला ले। काकरो घर, हाँ? कई ठन गणेशे बइठे हे, दुर्गा बइठे हे, हाँ, हर चीज कई ठन तिहार हे। हमर ये छत्तीसगढ़ में कतका कन तिहार हे, अउ तिहार काबर बना हे? भजन करे बर। त आदमी मन तिहार मने जुगाड़ समझथे। कहीं तिहार होही त खाली उच में माते रथे। हाँ? हरेली तिहार बर देखबे ते अइसने, फागुन तिहार बर देखबे तिसने, देवारी तिहार बर देखबे तिसने। वो तिहार ह नहाक गे, वो उछरत परे। हत तेरी के, तोर बर फेर देवारी आही। उही ल ते तिहार मान के पी लेते, तिहार ल मान लेते। त नहीं, कतको झन तो तिहार काय तेला नहीं जाने। अरे, अइसे पावे हमर गांव तनी भैया। ये सब चीज हर सुधरही कहि के हरि कीर्तन होथे। अउ मैं बार बार बात बनी लग जाही कहि के गोठ मन ल दोहरात रथों। कतको झन ल रिस लाग जथे, आज से मैं छूता नहीं इसको कहि के त्याग देथे। अतका आदमी में एक झन घलू कहूं तो सुधर गे, तो तोर बानी पवित्र हो जही, तोर बोलना सार्थक हो जही। बोलो राजीव लोचन भगवान की। अइसे बात। तो सज्जनों, हैं? मया ला राखे रइहौ ना, दया ला राखे रइहौ ना। हमन जात हन अपन गाँव, मया ला राखे रइहौ ना। मया ला राखे रइहौ। सतगुरुदेव भगवान की, यज्ञ नारायण भगवान की, अनंत बलवंत हनुमंत लाल जी महाराज की, बोलो गंगा मैया की। राम कहो आराम मिलेगा, खाने को बादाम मिलेगा, रहने को मकान मिलेगा, और अंत में परम धाम मिलेगा, अंत में परम धाम मिलेगा। सभी हाथ उठा के बोले, नमः पार्वती पते, हर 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 महादेव। हाँ संतों, जय जय श्री सीताराम। हाँ। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से। ओ मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली छोटे मोटे रुखवा कदम के। पर बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। ओ मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। हरि बोल। ओ मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। सरर भैया सुन ले मोर कबीर कथे। हाँ, ऐसे राम जात राजवी और कृष्ण जात यही, और ब्रह्मा जात कुम्हार के, और शंकर जात फकीर लखन सिया रामचंद्र की। सज्जनों, बड़ा सुघर आज अवसर मिलिस पुन्नी पुनवास के दिन, मांघी पुन्नी के दिन, जे गांव में अइसने भगवान के कथा के आयोजन होगे, ओ गांव ल तीर्थ धाम के उपाधि मिल जथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। कइसे? तो रामायण में लिखा हे, जे दिन राम जनम श्रुति गावही, तो तीरथ सकल तिहां चले आवही। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। उहां आ जथे तीर्थ धाम मन। कहां? जिहां भगवान के जन्म श्रुति के गायन होथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ। संसार के सभी तीर्थों का आगमन होता है, सूक्ष्म रूप में आके विराजमान होथे ओमन। हाँ, ओतेक बड़ तीरथ ह आही ते कहीं हवा धोखा सही बन के नहीं आय। गुप्त रूप में आके विराजित हो जाते हैं। और वो पुण्य लाभ हमको मिलता है। बोलो राजीव लोचन भगवान की। तो जीवन में कभू अवसर मिलही ना, जरूर आबो आप सबके दर्शन बर। यहीं पे बानी विराम होत हे दाई ददा हो, अब मोर बिनती ल स्वीकार करव। अब फेर कभू आबो, इहाँ दाना पानी में हमर नाव लिखाय रही, जरूर बलही। अउ दाना पानी में नावे नी रही, तब फेर काला बलही गा? कथे नहीं, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। हर चौर में तोर नाव लिखा है, जिहाँ के चावल में नाव लिखा है, तिहाँ कइसनो करके हपटत गिरत ते जाबे। ओला दूसरा नी खा सके तोर बांटा के भात ल। बोल वृंदावन बिहारी लाल की। अइसे बात हे। कतका हिसाब राखथे परमात्मा, है ना। मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता, जितना जिसका भाग्य में होता उतना ही वो पाता। भगवान के दुकान में सब लोगों का खाता, सुबह से शाम तक के बही खाता हिसाब लिखा। हाँ। ओम शांति शांति शांतिर्भवतु। हेलो, बोल राजा रामचंद्र की जय। गुरुदेव, आपको हमर समस्त ग्रामवासी की ओर से, जय भवानी मानस मंडली की ओर से, समस्त हमारे ये सहयोग कार्यकर्ता, सभी समितिगण की ओर से आपको बहुत बहुत धन्यवाद। और हमारे ग्राम की ओर से आपको एक शायरी पेश करेंगे। फूलों से ज़्यादा मुस्कान हो आपकी, फूलों से ज़्यादा मुस्कान हो आपकी। अब आपके गाथा छत्तीसगढ़ नहीं, उड़ीसा प्रांत में भी प्रचार हो आपकी, प्रचार हो आपकी। बोलिए राजा रामचंद्र जी की जय। जय हो, जय हो, जय। और मैं झुमका वादक को धन्यवाद प्रेषित करूंगा। शायद आपने और पिछले कार्यक्रम में शायद आपने नाल बजाया था, हाँ या नहीं में उत्तर देंगे झुमका वादक महोदय जी। शायद लगता है हमारी इस ग्राम में आपके आगमन हुआ होगा, नाल बजा के शायद मनमोहित किया होगा, ऐसा लगता है। और इसी आभास के साथ आपको विदाई के बेला में जय गुरुदेव हरि कीर्तन मंडली हरदी छुरा, आपने बड़ा धूमधाम से भगवान के भजन को और कथा को हमारे ग्रामवासी को परोसे हो और सुनाए हो, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। आशा करते हैं अगले साल 5 रुपया अगर कम हो जाए तो बिल्कुल बुलाएंगे गुरुदेव। बढ़िया, बढ़िया। निवेदन है और आशा रखेंगे आगामी साल में आपका आगमन होगा। इसी आशा के साथ में आपको विदाई में निमंत्रण जाहिर करते हैं। जी, जी। हमारे जय भवानी मानस मंडली के उपाध्यक्ष महोदय श्रीमान श्रवण ठाकुर जी और सचिव महोदय, पूर्व सचिव महोदय टीकम सिंह ठाकुर जी, सुखलाल ठाकुर जी और हमर भांचा श्री घनश्याम मांझी जी, प्रोफेसर उड़ीसा से, और ललित कुमार पांडे जी, हमर जय भवानी मानस मंडली के पेड मास्टर, आप सभी को सादर आमंत्रित करते हैं। मंचस्थ मानस मंडली को विदाई के बेरा में अपने कर कमलों द्वारा गुलाल से स्वागत करते हुए विदाई करेंगे। समस्त ग्रामवासी की ओर से गुरुदेव मानस मंडली को 5001 रुपया समस्त ग्रामवासी की ओर से प्रदान करते हैं। और परम श्रद्धेय हमर जय भवानी मानस मंडली के झुमका वादक श्री बेदराम ठाकुर जी, बहुरानी सोनबाई ठाकुर जी, नाती भूपेंद्र कुमार ठाकुर जी और चुमेश ठाकुर जी, ये समस्त परिवार की ओर से आपको एक ट्रॉफी भेंट कर रहे हैं, स्वीकार करेंगे। और इसी कड़ी में हमर बड़े भैया श्रीमान स्वर्गीय भूखन लाल ठाकुर जी, भाभी श्री फोराबाई ठाकुर जी और भतीजा श्री कन्हैया ठाकुर जी, बहुरानी श्री लीलावती, नाती नतरा रोशनी, पंकज, विनय ठाकुर जी, समस्त परिवार की ओर से आपको दुर्गा मैया का प्रतिमा भेंट कर रहे हैं, आप स्वीकार करेंगे। बोलिए राजा रामचंद्र की जय। आगामी मानस मंडली जय अम्बे मानस परिवार कोकड़ी जहां भी हो, आप लोग अति शीघ्र मंच में आने की कृपा करेंगे। और विदाई के लिए फिर से नाम पुकार रहा हूं। श्रीमान सरवन सिंह ठाकुर जी, श्री टीकम सिंह ठाकुर जी, सुखलाल ठाकुर जी, घनश्याम मांझी तोर्रा से और ललित कुमार जी पांडे भालूकोना से, आप सभी को सादर आमंत्रित करते हैं। मंचस्थ मानस मंडली को विदाई के बेरा में गुलाल लगाकर विदाई करेंगे और जितने भी उनके सम्मान राशि है, उसे भेंट करते हुए विदाई करने की कृपा करेंगे। बोलिए राजा रामचंद्र की जय।